गुरुर्ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लेण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लेण दे। दी सूरत रब दी मूरत, दी सूरत रब दी मूरत, रब दा ए सरूप मैनूं भीख लेण दे। रब दा ए सरूप मैनूं भीख लेण दे, मैनूं भीख लेण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, ओ बूटे बूटे फल बनांदे, आ सूखे बूटे हरे बनांदे, आ सूखे बूटे हरे बनांदे। ऐ माली बन के आया, मैनूं भीख लैण दे। ऐ तां माली बन के आया, मैनूं भीख लैण दे, मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, ओ जित्थे सतगुरु चरण टिकावे, डुबदे पत्थर भी तर जावे। डुबदे पत्थर भी तर जावे। ऐ तां तारण वाला आया, मैनूं भीख लैण दे। ऐ तां तारण वाला आया, मैनूं भीख लैण दे, मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख जावे। अवगुणां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी तिथे झुक जाए। गुरां दी महिमा गाई न जाए। त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति स्वरूप मैनूं वेख लैन दे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं वेख लैन दे। मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैन दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी। गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। तेरे नाम वाली, हो तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी। गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। बाहरों अंदरों, बाहरों अंदरों मैं रंगी गई सारी। बाहरों अंदरों मैं रंगी गई सारी। गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। सभी भाई बड़े भाव से श्री राधे हरि बोल। जय हो। जय हो श्री राधे। ए ना पुछियो, ए ना पुछियो कि रंग पीला लाल सी। ए ना पुछियो कि रंग पीला लाल सी। रंग जेड़ा बी सी बड़ा ही कमाल सी। रंग जेड़ा बी सी बड़ा ही कमाल सी। अज सोचां विच, अज सोचां विच पै गया ललारी। गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी। गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। हरि बोल श्री राधे। सभी हाथ उठाकर ताली की सेवा करते हुए श्री राधे। गुरु चरणां च, गुरु चरणां च मत्था जदों टेकिया, गुरु चरणां च मत्था जदों टेकिया, ਨੀ ਮੈਂ ਅਜਬ ਨਜ਼ਾਰਾ ਸੀ ਵੇਖਿਆ, ਨੀ ਮੈਂ ਅਜਬ ਨਜ਼ਾਰਾ ਸੀ ਵੇਖਿਆ। ਮੇਰੇ ਅੰਗਦ ਸੰਗ, ਮੇਰੇ ਅੰਗਦ ਸੰਗ ਬਾਂਕੇ ਬਿਹਾਰੀ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ। ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲੀ, ਓ ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲੀ ਚੜ੍ਹ ਗਈ ਖੁਮਾਰੀ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। चोला नाम वाला, चोला नाम वाला सइयो ਨੀ ਮੈਂ ਪਾ ਲਿਆ, ਚੋਲਾ ਨਾਮ ਵਾਲਾ ਸਈਓ ਨੀ ਮੈਂ ਪਾ ਲਿਆ, ਨੀ ਮੈਂ ਆਪਣੇ ਗੁਰਾਂ ਤੋਂ ਰੱਬ ਪਾ ਲਿਆ, ਨੀ ਮੈਂ ਆਪਣੇ ਗੁਰਾਂ ਤੋਂ ਰੱਬ ਪਾ ਲਿਆ। ਸਾਰੇ ਕਹਿੰਦੇ ਮੈਨੂੰ, ਸਾਰੇ ਕਹਿੰਦੇ ਮੈਨੂੰ ਸ਼ਾਮ ਦੀ ਪਿਆਰੀ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ। ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲੀ, ਓ ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲੀ ਚੜ੍ਹ ਗਈ ਖੁਮਾਰੀ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ। ਬਾਹਰੋਂ ਅੰਦਰੋਂ, ਬਾਹਰੋਂ ਅੰਦਰੋਂ ਮੈਂ ਰੰਗੀ ਗਈ ਸਾਰੀ, ਬਾਹਰੋਂ ਅੰਦਰੋਂ ਮੈਂ ਰੰਗੀ ਗਈ ਸਾਰੀ। ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ। ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲੀ, ਓ ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲੀ ਚੜ੍ਹ ਗਈ ਖੁਮਾਰੀ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ, ਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਰੰਗ ਸੁੱਟਿਆ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरांवाली दा, बोलो शनि महाराज की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। ओम नारायण, नारायण। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। दुख संहारे, गोविंद गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं देहि, ज्ञानं देहि, नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। शंकर भगवान की जय। सूरज पुत्र शनि भगवान की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। शिव महापुराण की जय। शिव भक्तों की जय। हरि भगवान की जय। हरि भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। जयकारा शेरांवाली दा। बोल सांचे दरबार की जय। तो अज्ज छेमां दिन इस शिव महापुराण सावन मास दे विच शिव महापुराण दी कथा दा अज्ज छठा दिन ऐ। बड़ी सुंदर कथा महादेव माता पार्वती दी चला दी। तो कथा शुरू करने कोलू पैह्ले साढ़े विच संत भगवान जी आए दे न। मैं बड़ा बड़ा अपनी तरफा और सारी संगत दी तरफा धन्यवाद करंग। दूसरा, संतें गी कोटि कोटि प्रणाम करंग। क्यों? संत ना होते जगत में तो जल मरता संसार। स्हेई संत गै ठंड पांदे न। थुआड़े इस ग्रां दी एह् महापुरुष इस खुंडे दा शरीर करियै उंदा जन्म ऐ। थुआड़े ग्रां दी बी बड़ी शोभा ते थुआड़े नग्गर ग्रां दे विच कोई महापुरुष दा अवतार होना। जिस धरती पर संत पैदा होन, ओह् धरती भी पूजने योग्य और भाग्यशाली बनियो। जिस ग्रां विच भी कोई परमात्मा दा महापुरुष अवतार लैंदा, मैं उस धरती गी पैहले प्रणाम करना होना कि धन्य है नगर, जिस नगर दे विच कोई महापुरुष अवतरित होए। तो मेरी महापुरुषें गी अग्गें बेनती ऐ, प्रार्थना ऐ, आओ महापुरुषें कोलों आशीर्वाद लैने आं। इन्ना कीमती समां कड्ढियै ओह् साढ़े विच आए न, अपना भजन छोड़ियै, अपना आशीर्वाद लैने उं'दे कोलों, कोई सत्संग दे राहें, कोई प्रसंग दे राहें। तो महापुरुषें गी मैक देओ ते आशीर्वाद प्राप्त करचै, कोई रब दी गल्ल सुनचै। संतें कोल ते इ'यै ऐ, जां सुनो ते जां सनाओ। इ'यै महापुरुषें दी सेवा ऐ। एह्दे कन्नै गै महापुरुष खुश होंदे न। तो आओ महापुरुषें कोलों कोई आशीर्वाद प्राप्त करने। फिर ओह्दे बाद च शिव जी दी कथा शुरू करगे। सोहणेहारा बालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ठंडा मौसम करी ओड़ेआ। जिन्ना मौसम ठंडा होए, इन्ना भत्त मता खलोंदा। जि'यां जि'यां मौसम ठंडा होग, इन्नी भुक्ख ज्यादा लगदी। मेरे स्हाब कन्नै, मेरे तजर्बे कन्नै, थुआड़ा पता नहीं केह् तजर्बा ऐ, पर मेरा ऐ। इ'यै लेआ ठंडा मौसम होवे ते फिर रुट्टी खाई, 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 खाई रज्ज नहीं। तो महापुरुषें दा आशीर्वाद लेइयै फिर शुरू करने आं। महाराज जी, देओ आशीर्वाद कोई संगत गी। अच्छा, ठीक। महात्मा जी आखा दे, पैहले तुस शुरू करी लैओ, फिर ओह्दे बाद च लैने आं आशीर्वाद। एह् संतें दी पहचान ऐ बई कि संत जेह्ड़े होंदे ना, ओह् सुनने दी भावना मती रखदे न। सौनक ऋषि शिव पुराण कथा सुना दे ते 88,000 ऋषियें दे गुरु सुनने आह्ला भरोई जंदा, सनाने आह्ला खाली होई जंदा। सोहणेहारा बालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा, ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ दुखियां नूं गले लाने वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ गरीबां दियां सुनन वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। तेरे नाल प्यार पाके श्यामा मैं की जहान विचों खट्टिया। ओ तेरे नाल प्यार पाके श्यामा मैं की जहान विचों खट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फटिया। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फटिया। ओ मलम पट्टे लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया पागेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ताड़ी मारिए, जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे, जय हो। तेरे नाल प्यार पाके श्यामा हो गई मैं हाय दीवानी। ओ तेरे नाल प्यार पाके श्यामा हो गई मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनूं मिलेआ अली वाला स्वामी। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया पालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल, श्री राधे। हरि बोल, जय शिव शंकर भोले बाबा की। हर हर महादेव। तेरे नाल प्यार पाके श्यामा मैं की जहान विचों खट्टिया। ओ तेरे नाल प्यार पाके श्यामा मैं की जहान विचों खट्टिया। ओए लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सच विच पा के सट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले छज विच पा के सट्टिया। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। श्री राधे श्याम हरि बोल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया बालिया वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। बोलो। नमामि गुरुमूर्तिम्। ध्यानिमूलं गुरुमूर्तिः, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा। ज्ञान अंजन गुरु दिया, अज्ञान अंधेर विनाश। हर कृपा ते नानक मन प्रकाश। परम आदरणीय, वंदनीय व्यास आसन के ऊपर विराजमान महाविद्वान को हम उनका बड़ा धन्यवाद करते हैं, नमन करते हैं, जिन्होंने जी इस जहां आकर आपको दर्शन देते हैं प्रतिवर्ष और अमृत वर्षा करते रहते हैं। साथ जितने भी आए ने, उनका भी अभिवादन करते हैं गांव की तरफ से। पर गांव वासियों, देखो, आपका बड़ा एक प्रयास है। ये जगह, ये स्थान हमारे को पुरातन यादें दिलाते हैं कि जब मानव जहां से चला जाता है तो शेष रह क्या जाता है? मानवता, या मानवता द्वारा किए हुए कर्म रह जाते हैं। रामायण में भगवान शंकर ने, क्योंकि महाशिव पुराण चल रहा है, वैसे तो भगवान की लीला कथाएं हैं, कहते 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 कुछ इसका अंत ही नहीं होता, क्योंकि समुद्र के किनारे बैठकर समुद्र की गहराई को नापा नहीं जाता। समुद्र की गहराई को मापने के लिए तो डुबकी लगानी पड़ती है, फिर वह समुद्र का ही स्वरूप हो जाता है। उसका कोई अंत ही नहीं है। परंतु हर व्यक्ति अपनी बुद्धि के मुताबिक भगवान के गुणों का गुणानुवाद करता जाए, लेकिन इतना जरूर है कि थोड़ी सी भावना युक्त हो, क्योंकि महापुरुष, विद्वान लोग किसी भी मंच पर आकर जब अपने अनुभव बिखेरते हैं और जब वो बिखरे हुए अनुभवों का एक संगम बन जाता है, उस संगम में सिर्फ हमने डुबकी लगानी है। किसके द्वारा? श्रवण, मनन, निदिध्यासन, सुन के मन में धारण करो और फिर उस पर आचरण करो। जब तक अभ्यास नहीं होगा, तब तक कुछ बनने वाला नहीं, क्योंकि प्रेम की भाषा है। भगवान को, प्रेम एक ऐसा है जो भगवान का दूसरा स्वरूप है, परंतु ना जाने ये सुनने वाले या हम कहने वाले भी किस प्रेम की बातें करते हैं, क्योंकि प्रेम की भाषा को तो जो नेत्रहीन व्यक्ति, वह भी आंखों से देख लेता है, और प्रेम की भाषा को जो जुबान से गूंगा व्यक्ति होता है, वह भी बोल लेता है, और प्रेम की भाषा को तो जो कानों से बहरा व्यक्ति, तो वह भी सुन लेता है। परंतु हम घर में भी कभी-कभी होता ना, क्योंकि देखो, आप सिर्फ परिवार में रहकर परिवार को संस्कार देने हैं, कैसे देने हैं, ऐसे नहीं दिए जाते। उसमें प्रेम की जरूरत पड़े। प्रेम को ये बात नहीं है, क्योंकि प्रेम को हमने एक संग दोष के कारण ही उसको हमने अशुद्ध बना दिया। प्रेम ठीक है, इस विषय साच कहो सुन लियो सब्बे, जिन प्रेम कियो तिन ही प्रेम पायो। जिसमें कह भी देते हैं ना, प्रेम वाले गली बिच कोई कोई लंघदा, प्रेम वाले गली बिच कोई कोई, हाँ, प्रेम वाले गली बिच कोई कोई लंघदा, प्रेम वाले गली बिच कोई कोई लंघदा। सो गुरमुख प्रेमियों, प्रेम एक ऐसी गली है, वो कैसी है? प्रेम गली अति सांकरी। एक विद्वान, हमारे विदुष मजलिस विद्वान बैठते थे, फिर हमारी डिस्कस चलती होती, महात्मा लोगों के साथ हम जब डिस्कस चलती है उसलिए, तो क्यों डिस्कस चलती है? कुछ उनको मार्गदर्शन कराना भी होता है, कुछ उनसे सीखना भी पड़ता है। जैसे दीपक को दीपक रोशनी करता है, प्रेम रूपी मार्ग एक ऐसा मार्ग है जिसमें कहते कितना एक सिर तो बाल है, इस बाल को उखाड़ दो, उखाड़ लो इसको, इस बाल दे पीस तो तुम बना सकते हैं, परंतु इसको फाड़ नहीं कर सकते, इसकी दल नहीं सकते। कहते कि 1000 फाड़ कर लो इसकी, और उनमें से एक को उठा लो, एक पीस को उठा लो, और उसके फिर 1000 फाड़ कर दो, उसमें से फिर एक को उठा लो। इतना सूक्ष्म मार्ग प्रेम का है। प्रेम गली अति सांकरी, तामें दो ना समाए, जहां मैं तहां गुरु नहीं, जहां गुरु तहां मैं। भाव कि जहां अहंकार है, वहां ईश्वर नहीं होता, और जहां ईश्वर है, वहां अहंकार का काम नहीं है। अब चार, काम, क्रोध, मद, लोभ, ये चार जो है, जब गेट से हम आप क्रॉस करते हैं, ये आते दिखाई देते हैं तुम्हारे। चार तो आपको दिखाई देंगे ही देंगे, लेकिन पांचवा आपको दिखाई नहीं देगा, वह बीच से ही पैदा हो जाएगा। कौन सा? वह अहंकार है। अभी कभी-कभी घरों में होता है ना, क्योंकि जब हमारे दिलों की दूरी बढ़ जाती है, तो फिर हमारा जोर भी लगता है बोलने में भी। जैसे घर में तो परिवार में बैठे थे, जे हौली करके गल कर दो ना, हाँ जी, हाँ जी, ऐसे नहीं, ऐसे करना, क्योंकि वो दिलों की नजदीकी है उनकी। जब पास में बैठा हुआ हो ना, तो फिर क्या करते हैं जी? यदि माना ना एक बार, फिर कहते, "की सुनिया तुसी?" कोई तो मतलब कि दिलों तो भी दूर हो गए ना, इस करके जोर लगाना पड़ा, चाहे पास ही बैठा। दिल की नजदीकी, दिलों की नजदीकी बनाई रखो आप, तब देखो कि तुम्हारे परिवार में सुख शांति कैसे बने। क्योंकि जब मन पैदा होता है, तो भगवान इसको कर्म नहीं देते। कर्मों का चयन जीवन में सभी करना है। भगवान सिर्फ इसको बुद्धि देते हैं। सिर्फ कर्म का चयन जीवन में सभी करना है। ये आपके ऊपर निर्भर है, क्योंकि जैसे स्कूल में बच्चा पढ़ता है, अध्यापक पढ़ाएंगे, लेकिन विषय का चयन बच्चा स्वयं करे। कि मेडिकल रखना है, नॉन मेडिकल रखना है, कॉमर्स रखना है, या आर्ट्स रखना है, ये बच्चे के ऊपर निर्भर है, अध्यापक के ऊपर निर्भर नहीं है, ना माता पिता के ऊपर निर्भर है। और बच्चा कहां से फैसला लेगा? वह बुद्धि से। और बुद्धि क्या करेगी? बुद्धि कौन सा फैसला लेगी? जैसी संगति में बैठ जाए। क्योंकि आज जितने भी यंत्र चल रहे हैं, देख रहे हैं आप, इसकी कोई वैल्यू नहीं है। वैल्यू इनकी बनी है सिर्फ करंट करके, बिजली करके। इसी प्रकार हमारे तुम्हारी कोई वैल्यू नहीं है। जब शून्य होते, शून्य की वैल्यू क्या होती है? ये संसार शून्य है। इसकी कीमत तब बढ़ती है जब गुरु लोगों के पास जाते हैं। जब गुरु लोगों के पास जाता है तो इस शून्य की कीमत, क्योंकि शून्य के आगे शून्य लगाई जाओ, शून्य का शून्य ही रह जाएगा। जब शून्य के आगे एक लगा दोगे तुम, तो क्या बनेगा? फिर 10 बन जाएंगे, 10 बन जाएंगे। अब 10 के साथ जीरो और लग जाए, फिर 100 बन जाएगा। फिर उसके जीरो और शून्य लग जाए, बाद की संख्या बढ़ती जाएगी, सैकड़े तक, हजारां तक, लाखों तक, करोड़ों तक, अरबों खरबों, नील शंख पद्मा तक चल जाएगी, संख्या बढ़ती जाएगी। अब जब ये और उस संख्या से, क्योंकि शून्य की कोई संख्या नहीं होती है, संख्या उसकी एक से बनी है, ईश्वर से। जब उसको एक को हटा देते हैं तो फिर शून्य का शून्य रह जाते हैं। इस जीव की जब राम नाम सत्य हो जाएगा तो नातेदारी समाप्त हो जाएगी। अब हम आते हैं सत्संग के लिए, हाँ, ठीक ठाक होके आते, ऐसी कोई बात नहीं है। पर जरा थोड़ा सा परिवार में भी जो तुमने बाहर देखना है, घर में भी देख सकते हैं तुम, थोड़ा सा तुम्हारे को आचरण करना पड़ेगा। बातों से कुछ बनने वाला नहीं है, क्योंकि साडे एक विद्वान लोगों के विच चलती है, तो क्योंकि उसमें जाति नाम और सिफाती नाम, नाम तो सभी लेते हैं, करते हैं, पर जाति नाम और सिफाती नाम पर किसी ने ये भी पूछा है कि भगवान के नामों में भी कोई भेदभाव है? कहते, भेदभाव है नहीं है, पर है भी है। वो कहते, कैसे है? कहते, जाति नाम जो है, ये करोड़ों अरबों में कोई एक लेता है, और जहां इसको महात्मा लोग लेते हैं, दुनियावी लोग जाति नाम नहीं लेते। और दुनियावी लोग कौन सा नाम लेते हैं? ये सिफाती नाम लेते हैं, भगवान की सिफतें ही करते रहते हैं, करते रहते हैं, कहते रहें, करें नहीं, है तो बड़े लबाड़, आखिर धक्का खाएंगे साहब के दरबार। हम सिफतां कर लेते हैं, लेकिन चलने की कोशिश नहीं करते, अभ्यास नहीं कर पाते। तो फिर हम, देखो, आप सत्संग के लिए चल रहे हैं, कितना लाभ है कि तुम्हारे मन के विचार बदल जाते हैं। पर वहां भी आने के लिए क्या करते हैं हम? हाँ, पहले हम, हाँ, तैयार हो जाते हैं, फिर शीशे के आगे खड़े हो जाते हैं, देख लेते हैं कि कोई नुक्स तो नहीं मेरे चेहरे उत्ते, जां कोई बाल तो नहीं खिंडरे पे, जां कैसे वैसे है। हाँ जी, पर चलिए, अब सत्संग नूं है। हाँ जी, पहले अपने आप नूं, अपनी होंद दसनी है, मैं भी कुछ है दुनिया दे विच। पहले मरना कबूल कर, फिर छड्ड जीने दी आस, हो जा सरबत दे चरने खाक ते आ हमारे पास। ये बंदगी का मार्ग कोई खिलौना मार्ग नहीं है, पर प्रयास करो। ऐसी गल्ल, प्रयास करते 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 महान बनोगे। जैसे छोटी छोटी बूंदें पहाड़ों पर गिरती हैं, उन बूंदों को झरने खींच लेते हैं। वही झरने इकट्ठे होकर आगे नाले बन जाते हैं, नाले इकट्ठे होकर के नदी बन जाती है, नदियां इकट्ठी होकर एक महानदी बन जाती है, महानदी उसी बूंद को समुद्र तक ले जाती है। इसी करके मनुष्य के जो सत्कार्य है, ये इसके पुण्य को बहाकर परमेश्वर में लीन कर देते हैं। परंतु इतना होना बड़ा कठिन बात। देखने में भी हमारे आता है, थोड़ा सा हम भजन कीर्तन कर लेते हैं, पूजा अर्चना कर लेते हैं, उनसे कहीं ज्यादा हम खर्च भी कर लेते हैं। जिस तरह मोबाइल है ना, मोबाइल देखिए ना, जब इसकी बैटरी चार्ज कर लेते हैं हम, जब रोज चार्ज करते हैं तो रोज खर्च भी लेते हैं हम, लग्गे रैंह्दे मोबाइल दे पिच्छे, क्योंकि एह् बी इक नशा पै गेआ, त्यार हो गेआ। ओह् जेह्ड़े होंदे चिट्टा जां कोई होर नशा, ओह् ते नशे हैगे ही हैगे ना, पर एह् बी इक नशा बड़ा खराब हो गेआ, जेह्ड़ा कि घरां दे घर बर्बाद कर रेहा है, बच्चेआं नूं, सारी जिंदगी बर्बाद कर रेहा। जिस तरह ये कहते हैं ना, घी जो है, ये मनुष्य को शक्ति देता है, परंतु यदि अधिक मात्रा में घी का सेवन कर लिया जावे तो ये पॉइजन भी बन जाता है, जहर भी बन जाता है। इसीलिए अधिक मात्रा में हम ऐसी चीजों का प्रयोग करते हैं जो हमारे को दुखदायी भी बन जाते हैं। इस करके शरीर को दो, तुम शरीर नहीं हो, तुम शरीर से अलग हो। पहले देखो कि इसको चलाने वाला, इन्हां यंत्रों चलाने वाला कौन है? करंट है, बिजली है। और हमारे तुम्हारे को चेतना देने वाला कौन है? कोई और करंट है आत्मा का। जब करंट टूट जाएगा तो फिर बंदे चलेगा ना तेरा कोई बहाना, सीने लगेगा जब काल निशाना। फिर जब हम शीशे के सामने खड़े हो जाते हैं तो तुम देखो शीशे के सामने, तुम्हारे अंदर के जो भाव है ना, वह सामने शीशे पर आ जाते हैं कि तुम्हारे अंदर है क्या चीज। क्योंकि दर्पण कभी झूठ नहीं बोलता, दर्पण कभी झूठ नहीं बोलता, दर्पण सत्य, जिन्हों कहते हैं, मुखड़ा क्या देखे दर्पण में, जब तक दया धर्म नहीं मन में, मुखड़ा क्या देखे दर्पण। वैसे भी एक इतिहास बताता है, गायक लोग भी गाते हैं, लाख छुपायां छुप ना सके, ये राज है इतना गहरा, दिल की बात बता देता असली नकली के। पहले देखो कि हम भगवान के दरबार में जा रहे हैं, हमारे को सादगी चाहिए, हमारे को नम्रता चाहिए, सहनशीलता चाहिए, परंतु ऐसा होना बड़ा कठिन है, क्योंकि जब हम घर से चलते हैं ना, जहां तक बैठते हैं, फिर दो तेरियां, दो मेरियां, दो तेरियां, दो मेरियां, कोई ना कोई गल्लां बातां करदे आंदे। फिर जिसलै इत्थै आने आं, चलो, जब तक वक्ता लोग, महात्मा लोग आपको सुनाते, तब तक तो तुम्हारे को समय नहीं मिलता है। पर जब कोई बाहर से आ रहा है, उनकी तरफ ध्यान जा रहा है तुम्हारा, इधर ध्यान नहीं है। उसका फल क्या मिला, अब आप जानते हैं। जिनके दरबार में बैठे हैं, उनके उस महाशिव पुराण की कथा आप सुन रहे हैं, और इसमें जो सप्ताह पुराण अमर कथा जो थी, भगवान ने सुनाई थी, किसको? पार्वती को। पर हमारे समान ही वह अज्ञानता, बस हम सुन नहीं पा रहे। सुनने वाले तो कोई और ही सुन गया था। और उसको सुनाने के लिए देखो कि भगवान शंकर ने नंदीगण को भी साथ नहीं लिया, उन्होंने पीछे छोड़ दिया, चंद्रमा को भी उतार दिया नीचे ही, और शेषनाग को भी वहीं उतार दिया, अकेले और पार्वती को साथ लेकर चले। वो अमर कथा भी सुन के जो जीव अमर हो जाता है। इसका एक पुराण में भी ऐसा वर्णन आता है कि वो अमर कथा सुनने से मनुष्य अमर हो जाता है, जीवन मुक्त हो जाता है। परंतु चलो, वो तो हो गया, एक बार सुनने नाल ही अमर हो गए। हम तो कई दिनों से सुन रहे हैं, हर साल सुनते रहते हैं हम। क्या कारण है कि हमारे स्वभाव में परिवर्तन क्यों नहीं हो रहा? क्योंकि मनुष्य के ऊपर परमेश्वर की माया ऐसी प्रबल है जो इसको सुनने नहीं देती। उसमें थोड़ा सा दोष आ जाता है। पर चले रहो, भक्ति और माया का विरोध चल रहा है। चले रहो, धीरे धीरे, धीरे धीरे चले रहो। क्योंकि उद्दालक मुनि ने भी अपने पुत्र को एक महावाक्य का प्रयोग किया था, और कितना एक वाक्य का नव बार प्रयोग किया कि बेटा तत्वमसि, तत्वमसि, तत्वमसि। ये तो आज एक बारी कोई पत्नी पति को कह दे या पति पत्नी को कह दे, दूई बार कह दे, तीसरी बार कह दे, कन्न ना खा, बथेरा सुनी लिया वा पैह्लें बथेरा। पर उसने नौ बार वाक्य सुना है पिता का, उसने कोई जवाब नहीं दिया। उसका भाव अर्थ कि बेटा, भगवान की लीला कथाएं बार बार सुनने से, बार बार कहने से अंतस्करण की शुद्धि हो जाती। क्योंकि सत्य बोलना भी तीर्थ है, दान करना भी तीर्थ है, बड़ों का सत्कार करना भी तीर्थ है। बाप की बहुत से माता पिता की सेवा करना भी तीर्थ है, पर जो अंतस्करण की शुद्धि है, इसमें सभी तीर्थ समाप्त होते हैं। और अंतस्करण की शुद्धि के लिए ही तो सत्संग है। सतसंगत निज कलपतरु सकल कामना देत, अमृत रूपी बचन कह तियों ताप हर। क्योंकि सत्संग के बिना नहीं हो सकता कुछ। उसको सत्संग ही कैसा है जो गुरु लोकों तक पहुंचा देता है। आगे एक बार बात तो खैर बहुत चलता है, समय भी इतना नहीं है, क्योंकि वैसे तो जब भगवान की लीला कथाएं चल रही होती है ना, उसमें उस दूसरे को समय भी नहीं मिलना चाहिए, क्योंकि फिर वो कथा का सुनने वाले को, श्रोतागणों को आनंद नहीं आता, उनका मन थोड़ा सा बिगड़ जाता है। क्योंकि महापुरुषों के जो वचन होते ना, वे सीधे नहीं होते। लिखा है कि नदी मेखला संत जन चलन विहंगम चाल। नदियां हो गईयां, संत जन हो गए, मेघ हो गए, विहंगम चाल। विहंगम चाल कहते हैं कि इसको टेढ़ी चाल होती है, इनकी सीधी नहीं चाल होती। कोई बिरला ही समझ लेता। इनकी विहंगम चाल, टेढ़ी फेढ़ी चाल होती, नदियां भी सीधी नहीं बहती, वह भी टेढ़ी फेढ़ी, कभी उधर उधर उधर। और बादल भी टेढ़े फेढ़े चलते हैं, कई बार बरस जाते हैं, कई सूखे रह जाते हैं, ऐसे चलते रहते हैं। और महात्मा लोगों के भी ऐसे ही होते हैं। इसी करके सत्संग की महिमा इतनी प्रबल लिखी गई है, जिसने लिखी। सतसंग भली महिमा नू है कोई जाणदा, सतसंग भली महिमा नू है जाणदा, सतसंग भली महिमा नू। तुसी बोल लो कुछ ना कुछ, होर भी टेढ़ा फेढ़ा बोलदे रैंह्दे, ऊट-पटांग पढ़दे ही रैंह्दे ऐ। हां जी, तो परमात्मा दा नां जपना तुसी। सतसंग भली महिमा नू है कोई जाणदा, सत भली महिमा नू है कोई, सतसंग भली महिमा नू है कोई जाणदा, सतसंग भली महिमा नू है कोई, हाँ, सतसंग भली महिमा नू है कोई जाणदा, सतसंग भली महिमा नू है। जिन कीता सतसंग चढ़िया नाम वाला रंग, जिन कीता सतसंग चढ़िया नाम वाला, चढ़ गई नाम वाली भंग, मौजां पिया मारदा, चढ़ गई नाम वाली भंग, मौजां पिया मार। सतसंग भली महिमा नू है कोई जाणदा, सतसंग भली महिमा जाणदा, सतसंग भली महिमा नू है कोई जाणदा, सत महिमा नू है कोई जाणदा, सतसंग भली महिमा नू है जाणदा, सतसंग भली महिमा नू है कोई। सतसंग वाला रस जेदे हिरदे जावे बस। सतसंग वाला रस जेदे हिरदे, ओह्दा रस्ता है बक्ख प्रेम पिया मानदा। ओह्दा रस्ता है बक्ख प्रेम पिया। सतसंग वाली महिमा नू है कोई जानदा। सतसंग वाली महिमा नू है, सतसंग वाली महिमा नू है कोई जानदा। सतसंग वाली कोई जानदा, सतसंग वाली महिमा नू है कोई जानदा। सतसंग वाली नू है कोई जान। सतसंग दी कहानी किसे बिरले नी जानी। सतसंग नी किसे बिरले नी जानी। गांदे गुरां वाली बाणी मौजां पिया मारदा। गांदे गुरां वाली बाणी मौजां मारदा। सतसंग वाली महिमा नू है कोई जानदा। सतसंग वाली महिमा, सतसंग वाली महिमा नू है कोई जानदा। सतसंग वाली कोई जानदा। सतसंग वाली महिमा नू है जानदा। सतसंग वाली महिमा नू है। कहंदा दास विचार सतसंग मन धार। कहंदा दास विचार सतसंग, अर जे तू होवना है पार घटी दुखियां दा। जे तू होवना है पार घटी दुखियां दा। सतसंग वाली महिमा नू है जानदा। सतसंग वाली महिमा नू है कोई जानदा। सो गुरुमुख प्रेमियो, सतसंग, क्योंकि कहंदे ने कि सतसंगत निज कलपतरू, तीनों ताप हर लेत, तीनों ताप, आदि देव, अध्यात्म, आदि भौतिक, तीन ताप। ताप कहंदे बुखार। सानू हर वेले तिन्न बुखार चढ़े रहिंदे ने, दिखाई नहीं तुम्हें दे रहे ने, पर तीनों ही बुखार जिहड़े ने अलग-अलग रूप में विच आ जाते हैं। कभी-कभी कहते हैं कि उसमें एक-एक की परिभाषा तीन-तीन में बरताई गई है। इक इक पिच्छे तिन्न-तिन्न लाइनां चलदी चली गईयां। पर जदों हम इतना समय लेंगे तो हमारे ये जो आयोजन रखा है हमने, इसमें थोड़ा सा विलंब तो होगा ही होगा ना। हम नहीं चाहते कि हमारे गांव में ऐसा अमृत वर्षा हो रही है, क्योंकि आजकल इतने बादल बरसेंगे, पपीहा फिर पी पी की रट लगाएगा। चाहे इतने बादल बरसने से क्या होगा, गांव के गांव बर्बाद हो जाते हैं, परंतु पपीहा फिर भी पी पी की रट लगाए रखता है, क्योंकि कहता, मैं प्यासा हूं। इसी प्रकार इतने महापुरुष अमृत रूपी वचन कह रहे हैं, अगर जब इतने कहने के बाद भी हमारी प्यास ना मिट सके तो क्या करना? जब इतने बादल बरसते हैं, पपीहे के मुख में बूंद ना पड़े तो उन बादलों का क्या दोष है? सूरज तीनों लोकों में प्रकाश कर रहा है, पर कुछ ऐसे भी जीव ने जिनको सूरज दिखाई नहीं देता। जैसे चमगादड़ हो गए, उल्लू हो गए, इन्हां नूं सूरज नहीं दिखाई देता। पर जब इन्हां नूं सूरज दिखाई देता है, सूरज तो प्रकाश दे ही रहा, अब सूरज का क्या दोष है? सूरज तो प्रकाश दे रहा है। इसीलिए हमने समझना है, सोचना है। अब तीन ताप छोटे से व्याख्या कर देते हैं, क्योंकि इसमें एक की ही ले लेते हैं कि आदि व्याधि उपाधि, आदि रोग, व्याधि रोग, उपाधि रोग। अब तीनों को जब लेते हैं, आदि रोग क्या होता है? ये हमारा मानसिक रोग हो जाता है, मन नूं टेंशन हो जाती है। अधिक रोग हमारे को मन की टेंशन करके ही लग जाते हैं। ये सत्संग सुनते न चले जाते हैं। आदि रोग, मानसिक रोग, व्याधि, व्याधि मन को नहीं होती है, व्याधि शरीर को होती है। जब फोड़ा फुंसी होती, कहते ब्याध हो गई, ठकाओ किते जाके, हाँ जी, झुलांदे हैं जाके, उन्हें ब्याध कहते फोड़ा फुंसी नूं, रोग शरीर को हो जाता है। अब इतिहासकार कहते, कभी कभी आदि से व्याधि हो जाती, कभी व्याधि से आदि हो जाती। कभी कभी शरीर रोग होता है और मन को ये होता कि मैं ठीक नहीं होने वाला है, तो दिमाग के उत्ते टेंशन आ जाती है। कभी कभी दिमाग के उत्ते टेंशन होती है तो उससे हमारे शरीर में रोग नहीं होता और रोग हो जाता है। कभी कभी बहुत से परहेज करते हैं, जब शुगर हो जाती है तो डॉक्टर को जाते हैं, डॉक्टर ये परहेज बड़ा करते करते फिर तुम टेंशन लेंगे, परेशानी ना लो, हुण घर दी परेशानी तो होनी होनी। अब देखो कि आदि से कभी व्याधि हो जाती है, व्याधि से आदि हो जाती है, ये तुम्हारे देखने में है। और जब दोनों ही इकट्ठियां हो जाएंगी तो फिर कोई उपाध खड़ी हो जाएगी। आदि व्याधि उपाधि, बस वो फिर कहो, फिर अग्गे का किनारा भी करना शुरू कर। तो आपने ये देख लेना कि ना जाने कब तुम्हारे शरीर का राम नाम सत हो जाएगा। क्यों? वो कहते कि डिगदे पत्ते, टुटदे तारे किधर नूं जाने ना, कि क्या दिशा है, किस तरफ नूं चले जाए, ना जाने वायु का वेग किधर किधर ले जाएगा। इसी प्रकार जब राम नाम सत्य हो जाएगा तो ना जाने कहां को चले जाएंगे। उस अंतस्करण को शुद्ध करने के लिए तो हमारे को सत्संग, जब तक सत्संग में बैठे हैं तब तक तुम्हें ये नहीं ज्ञान होना चाहिए कि हमारे पास कौन बैठा है। वैसे भी लिखा किसने कि दान तुम एक हाथ से दान करते, दूसरे हाथ को ज्ञान नहीं होना चाहिए कि मैंने दान किया। लेकिन हमारे को तो ये ज्ञात होता है सब कुछ बैठे बैठे, फलाना बैठा, मेरे अग्गे कौन है, मेरे पीछे कौन है, कौन आ रहा, कौन जा रहा। अब जहां जिस हृदय में ये ज्ञान ने बैठना है, वहां तो हमने कुछ और ही भर रखा है। फिर हम ईश्वर की तलाश बाहर कर रहे हैं। ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਵੇ ਬੋਲ ਦੀ ਰੀਤ ਅਨੁਸਾਰ ਹੈ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਨਿਤ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਬੋਲਦਾ ਹੈ। ਭੁੱਲਾ ਆਪ ਫਿਰੇ ਤੂੰ ਜੱਗ ਢੂੰਢੇ, ਕੂੜਾ ਮੁਰਗੀਆਂ ਦੇ ਵਾਂਗ ਫੋਲਦਾ ਹੈ। ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਵਿੱਚ ਕੌਣ ਬੋਲੇ, ਸ਼ਾਇਦ ਉਹੀ ਹੈ ਜਿਸ ਨੂੰ ਟੋਲਦਾ ਹੈ। ਬੁੱਲ੍ਹੇ ਸ਼ਾਹ ਰੱਬ ਤੇਰਾ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਵਸੇ, ਆਪੇ ਆਵਾਜ਼ ਮਾਰੇ, ਆਪੇ ਬੋਲਦਾ ਹੈ। भगवान शंकर ने भी पार्वती नूं रामायण दे विच इतना कहा, पार्वती ने कहा कि प्रभु, हे भोलेनाथ, इस दुनिया का सार क्या है, निचोड़ की है? तब ये भगवान शंकर बड़ा एक चौपाई विच कहे कि उमा कहूं मैं अनुभव अपना, हे उमा, मैं किसी का अनुभव नहीं करता, मैं अपना अनुभव कर, मेरे अपने ख्याल आता। उमा कहूं मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सुखना। भले ही आज इत्थे चल रहा पंडा आयोजन, मान लो कि भगवान शंकर पार्वती तेरी प्रगट हो ही जाएंगे जहां। अब बता ऐसी भावना, क्योंकि भावना तौर ते जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति तिन देखी तैसी। पर आप किन्ने कुछ देर बैठे रहोगे इत्थे देखदे तो भगवान कोल? तुसीं यही कहना भगवान दी, अच्छा तुसीं इत्थे बैठो मंदिर च, ते असीं घर गृहस्थी भी ते संभालनी है। पर आ है गल सारी। क्योंकि एक समय में हम जंगल में बैठे थे, तो गर्मी का मौसम था, अकेले थे उस वेले। हमारे को यही होया विचार है कि इकड़े विद्वान लोग वेद शास्त्र पुराण भवसागर की बात कर रहे थे कि बिना भजन के भवसागर नहीं तरिया जाना। तो हमने यही इसी पर चिंतन किया कि हे प्रभु, वो भवसागर कैसा है, उसकी कोई व्याख्या बताओ मेरे को। मैं आपकी शरण में पहुंच चुका हूं। अब मेरा ना तो कोई आगे है, ना कोई मेरा पीछे है। 5 मिनट हम इसी तरह चिंतन में बैठे रहे और उसमें फिर जवाब भी आ गया कि कोई ऐसा बात नहीं। ये हमारी जो मोह माया का जाल है, यही भवसागर है, इससे छूटना कठिन की बात है। ਕਈ ਜਨਮ ਬਹਿ ਕੀਟ ਪਤੰਗਾ, ਕਈ ਜਨਮ ਗਜਮੀ ਦੇ ਕੁਰੰਗਾ, ਕਿਉ ਅੰਤ ਮਤ ਚੌਕਤਾ। अंतिम समय कहते कि जैसा मतलब जीव का जहां चले जाना छुट्टी, वहां इसकी गति हो जानी, वहां का जन्म ले लेगा। और उसी अंतःकरण को शुद्ध करने के लिए ही तो गीता में कृष्ण महाराज लिखते कि अर्जुन, जो प्राणी मेरा स्मरण कर त्यागता है, वह मेरे परम धाम को प्राप्त। पर यदि भी कोई ऐसा हो ही जाता है, तद भी असीं कोई कह ही देवे ना, तद भी कहंदे, "भई तुसीं राम राम जपो।" कहंदे, "राम जपदे जपदे तद देख, आ गोडेआं ते रब ने कोई थम्मियां देणियां हुण सानूं, हैं? गोडेआं च दर्दां होंदियां, चीकदे पीकदे।" हां जी, किते ब्याह शादी होवे, सारी रात नहीं सौंदे असीं। बस कदे जिन्हूं नहीं भी नच्चना आंदा, ओह भी साला नच्चना शुरू कर दिंदा उत्थे। पर इसी प्रकार भगवान के चिंतन में मन नहीं लगता, क्योंकि ये कोई आसान बात नहीं है। वैसे तुम प्रेम भी रखोगे, देख, भगवान कृष्ण ने भी यही उद्धव जी को कहा था कि ये तो प्रेम की बात है उद्धव, भक्ति तेरे वश की नहीं है। तुम प्रेम भी रखोगे तो तुम भी मेरे चरणों में पहुंच जाओगे। प्रेम के सार बचे। तो इसके गुरुमुख प्रेमियों, अब मैंने कहने को कुछ, हमारे वक्तागण जो है, हमारे महात्मा लोग जो है, विद्वान लोग जो है, ये तो हम आपको प्रतिदिन ही ऐसा सुनाते रहते हैं, पर इनका इतनी दूर से देखो, ये हमारी जो कार्यकारिणी कमेटी है, इतनी दूर से इनको इनविटेशन करती है, निवेदन करती है, बेनती करती है जाके, और ये भी अपना इतना समय कीमती निकाल कर, कहाँ जम्मू है, कहाँ तक कुंडा पड़े, हाँ जी, इतनी दूर आते हैं। और आप सोचो, थोड़ी सी एक बात भी मान लोगे, तुम्हारे जीवन बदल जाएगा। तो मानना तुम्हारे पर, क्यों कि तुम ये मत सोचो अच्छाई बुराई, ये सतयुग से चली आई, अच्छाई बुराई तो सतयुग से चली आई है। और त्रेता में भी अच्छाई बुराई थी और द्वापर में भी अच्छाई बुराई थी। अब कलयुग में भी अच्छाई बुराई है। अब ये तो आपके ऊपर निर्भर है कि आपने अच्छाई को चुनना या बुराई को चुनना, ये आप निर्भर करो। इसके बुरी बातों को आप त्याग दो। कोई कह भी ले तो सहनशीलता सीखो, प्रेम सीखो। पर ऐसा नहीं करके देखो, घरों में पहले प्रेम बनाओ आप। जब तक पति और पत्नी का संतुलन नहीं बनता, तब तक तो हमारी आने वाली जनरेशन जेहड़ी है, उसको संस्कार नहीं पड़ेगी। पर ऐसा हो नहीं सकता। हाँ जी, पर जेहड़ा इक दूसरे दिखदा कमजोर है तो दूसरा हैवी हो जांदा, दूसरा दूआ होंदा तो ओह कमजोर हो जांदा। इसी तरह ये कुछ बनने वाला नहीं। दोनों का पक्ष चाहिए। अब घर में एक दूसरे विवाद चलते रहते हैं, और ये भी याद रखना कि पति की वैल्यू पत्नी के साथ है और पत्नी की वैल्यू पति के साथ है। पति के बिना पत्नी भी अधूरी है और पत्नी के बिना पति भी अधूरा है। जब दोनों का ही मार्ग सही चलेगा तो तुम्हारी आने वाली जनरेशन जेहड़ी है वो सही चलेगी। जिस तरह गड्डी दे अगले पहिए जिसने अलाइनमेंट बिगड़ जांदी ना, तो फिर काम खराब होंदा। फिर गड्डी नूं भी नुकसान करदी है, अलाइनमेंट बिगड़ जावे तो टायर भी घसदे आ। इसे आप अपना संतुलन बनाओ। जे परिवार को सही मार्ग पर लाना है, पहले तुम्हें चलना पड़ेगा, संस्कार बनाना। आजकल बहुत सारा देखा घरां दे विच भी असीं, हाँ जी, क्योंकि इक तां साडे कोल सहनशीलता नहीं है, एक दूसरे की बात को सहन करने की ताकत नहीं है। खुराकां तो बहुत खाने असीं, ऐसी गल नहीं है। साडे देखे दा जिक्र है कि जद असीं किते तेल दी घानी कढांदे ते साडे माता पिता यही प्रेरणा करदे थे कि तेल जेहड़ा तुड़के नाप के पाना कड़छियां नाल, ते 6 महीने तो ओहदे घानी नहीं निकलनी। तो अज कोई कड़छियां नाप के पांदा तेल? अज तो बोतलू में देते हैं, चिकनाहट भी ज्यादा खाने हैं, फिर कमजोरियां महसूस करी जाने, क्योंकि साडे चेहरे ते खुशी नहीं। कभी कभी असीं देखिया, साडे बजुर्ग लोग, ये मेरे बचपन दी देखी दी बात है कि बजुर्ग लोग इत्थे आके किते हुक्के लैके आ जाना, बहना, बाद च उन्हां ने ठहाके मार मार के हसना। तो उन्हां दे खुराकां थियां नहीं, पर रंग उन्हां दे लाल सेब बरगे रैंहदे थे, खुशी थी। अज असीं खुराकां बहुत खाने आं, पर साडे रंग फिर भी साडे मुर्दे बने गए, पीले जर्द हो गए, बई जिहदे च खून ही नहीं हैगा, कोई खुशी नहीं हमारे चेहरे पर। इसी प्रकार प्रेम बनाओ तुसीं, सहनशीलता सीखो। फिर दूसरा, एह मोबाइल भी चल पे ने, कि मोबाइल जिसले बैठे होंदे ने, मोबाइल कोल नहीं सौंदे। जिहनूं कहंदे खसम जनाश इकट्ठे होण बैठे, खसम दे फोन आ जाए, ओह भी जाके दूर सुनदा। ते लाड़िये दे फोन आए, ओह् बी खसमै टक्करी सुनदी, ओह् बी दूर जाके सुनदी। जदूं इ'नें पुच्छेआ, "जब्बे मामला की ऐ?" कैंह्दे, "जी, रेंज निं ऐ।" फिर महात्मा लोक कैंह्दे, "जित्थै वैल जा रहे, उत्थै रेंज हैगी ऐ, पर जे तुसीं रेंजां मेलनियां दूर दूर जाके, ते फिर शादी दे बंधन च क्यों फसदे?" क्योंकि गृहस्थ भी एक योग है, जैसे संन्यास एक योग है, ऐसे गृहस्थ भी योग है, इसमें भी मुक्ति है। पर ये समझने की बात है। इस करके मैं आपसे विनय करता हूं कि इतनी दूर से देखो, समय उनका बर्बाद हो रहा है, और यदि आप कुछ सीख नहीं पाओगे तो फिर सिखाने वाला क्या करेगा? क्योंकि साधु लोगों के इनके टेढ़े फेढ़े वचन बहुत होते हैं। जिस तरह एक मिसाल आती कि किन्नर होता है, किन्नर जिन्हों खुसरा कहते हैं, और एक परिभाषा दी गई है कि खुसरे ना खुसरा सुत्ता, ना कुछ लिया ते ना कुछ दित्ता। खुसरे नाल खुसरा सुत्ता, ना कुछ लिया ते ना कुछ दित्ता। देखो, इतने वक्ता लोग आए हुए ने, अगर यदि इनकी बात को जा तो तुम कोई अवगुण छोड़ दो यहाँ, या इनसे गुण लेकर लो। यदि तुमने अवगुण भी नहीं छोड़े, इनसे लिया भी कुछ नहीं, तो फिर मिला क्या तुम्हें? कुछ नहीं। तो मैं बेनती कर रहा हूं, अगर थोड़ा सा परिवर्तन करो, और मेरे को ये भी खुशी बहुत है कि अज्ज खुंडा साडा ओह् पैह्लका नहीं रहा, पैह्ला आह्ला खुंडा नहीं रहा, हुन तो काफी सुधर भी गया। और मैं आगे सुधरने की यही प्रेरणा इस सकता है, प्रभु आपने जे इस धरती पर जब चरण रखे ही हैं अपने, मंदिर भी बनवा लिया आपने, अब इनको और सद्बुद्धि दीजिए, ये और तरक्की करता जाए। इन्हीं शब्दों से मैं वाणी को विराम देता हूँ। हरि ओम तत्सत। बड़ा ही सुंदर साढ़े महात्मा जी होरें आत्म ज्ञान दियां गल्लां दस्सियां न। बड़ा गै डूंह्गा जेहा सत्संग कीता ऐ। पर एह् ऐ भई कोई संतें दे डेरे चली गेआ मेरे जेहा भगत। संत भगवान गी आखन लगा, "गुरु जी, कोई मुक्ति दा रस्ता दस्सो।" गुरु ने आखेआ, "सेवा करा कर, नाम जपा कर।" मुक्ति लब्भी जा। साल होई गेआ, ना सेवा कीती ते ना नाम जपेआ। साला बाद फिर आखन लगा, "गुरु जी, मुक्ति नहीं मिली।" ते जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, महापुरुषें इक बाल्टी लेई, उस बाल्टी दे ख'ल्ल थल्ला लेई, खूहा दे बिच लमकाई, जिसलै बिच पौंदी बाल्टी भरोची जंदी, उप्पर चुकदी ते बाल्टी खाल्ली। कोई 100 बारी बिच डोबी ते 100 बारी बिच कड्ढी, इक त्रोपा पानी नहीं आया। ओह् जेह्ड़ा मेरे जेहा बंदा हा, आखन लगा, "गुरु जी, तुस सदाई ते नहीं होई गेदे, पागल ते नहीं होई गेदे? सदाई ऐ संसार, पर मैं संतें गी सदाई आखदा। सदाई न लोक, पर उ'नेंगी संत सदाई लगदे।" आखन लगा, "गुरु जी, तुस पागल ते नहीं होई गेदे? जिस बाल्टी च तुस पानी कड्ढा दे ओ, ते ख'ल्ल थल्ला ही नहीं ऐ, पानी कि'यां?" ते उन्न आखेआ, "यार, मिगी बी पता ऐ एह्दे ख'ल्ल थल्ला नेईं, पानी नेईं औना, पर मी तुगी समझाने लेई करा दा कि साल तुम्मी व्यर्थ गुआई ओड़ेआ, ना तू जपेआ नाम, ना तू संतें दी कोई गल्ल मन्नी, ना तू संतें दे डेरे कोई सेवा कीती, ते जि'यां इस बाल्टी दा थल्ला नेईं, इ'यां थल्ला तेरा बी नेईं, तेरे अंदर बी कक्ख निं औना। नारायण, तुसें लोकें दी कोई हक हलाल दी कमाई ऐ, मिगी लब्भा दी, जां थुआड़े कोई बजुर्गें दी तपस्या ऐ, जिस दी बदौलत थुआड़े इस नग्गर ग्रां दे विच हर साल संत समागम होंदा ऐ, सत्संग होंदा ऐ। एह् थुआड़ी नेक कमाई दी नशानी ऐ। जे थुआड़ी नेक कमाई नेईं होंदी, बजुर्गें दा कोई अच्छा कर्म नेईं होंदा, ते एह् चीजां नेईं मिलदियां। रावण गी सुन्ने दी लंका देई ओड़ी शिव जी ने, पर सत्संग नेईं दित्ता। पैसा उ'ऐ मंगना जेह्ड़ा अच्छे कम्मां च लग्गे। पैसा परमात्मा देवे, पर इ'यै लेइयां कथां होन घरें दे विच। 9-9, 10-10 दिन संतें दे दर्शन होन, संतें दे प्रवचन होन, बस इ'यै मंगना भगवान दे, ते घरा विच में इ'यै लेआ खाड़ा लाई ओड़ना। बेहियै रब रब करदा रवां, जि'यां थुआड़े सुनीता देवी ने कीता दतार कोल। अच्छी कमाई, 9 दिन कथा कराई इस सुनीता देवी ने। सुनीता देवी दी नां दी इक ताड़ी मारो। एह् बी खुंडे दी ऐ। साढ़े महात्मा होर बी खुंडे दे। खुंडा ते भाई संतें गी जन्म दिंदा। इक खुंडे दे नां दी ताड़ी मारी ओड़ो। इन्नी उपजाऊ धरती ऐ खुंडे दी, जित्थे महापुरुष पैदा होंदे, अच्छे कर्म करने आह्ले पैदा होंदे। जेह्ड़ा कथा करवा दा ओह् बी संत, जेह्ड़ा कथा करा दा ओह् बी संत। तो मैं सना दा हा, जिल्ले बंदा रब दे नेड़े पुज्जी जंदा ना, लागे, फिर उसी अपने विच कोई गुण नेईं लभदा, उसी फिर अपने विच कमियां लभदियां। बस जिल्ले मनुक्ख गी अपने च कमियां लब्भन लगी पौन, ते हिरदा साफ होई जंदा। जिन्ना चिर अपने अंदर कचरा नहीं लब्भे, इन्ने धड़ी झाड़ू मारना कुत्थै। बड़े सुंदर हजरत सुल्तान बाहू इक सूफी फकीर होए, जेह्ड़े रब गी पाई चुके दे, जिनें रब दी प्राप्ति करी लेई। रब गी मिलने आह्ले बंदे दी बाणी कि'यै लेई होंदी कि आखदे, "मैं को जी मेरा सतगुरु सोहना, ते कि'यां मैं गुरु मनावां।" कोजी बदसूरत। हालांकि उन्हें रब पाई लेदा ऐ, ते केह् आखा दा, "मैं कोजी, मैं बदसूरत, मैं अवगुणें दी भरी दी।" मैं को जी मेरा सतगुरु सोहना, ते कि'यां मैं गुरु मनावां। ओ बेड़े मेरे आमदा नी ओ, ते मैं लख लख तरले पावां। मैं लख वसीले पावां। ना मैं सोनी ना दौलत पल्ले। सोनी कु'न होंदी? जिन्न अच्छे कर्म कीते दे होन। दौलत केह्ड़ी होंदी? जिन्न नाम दी कमाई कीती दी होऐ। असली दौलत ऐ नाम दी कमाई। अज्ज मी न्हा दा हा ते टब्बा बिच पानी पवा दा हा ते बुलबुले बना दे हे। मैं उ'नें बुलबुलें गी दिक्खी दिक्खियै हैरान होआ। पानी उप्परा पवा दा, उस पानिया दे टब्बा च बुलबुले बनदे ते फट्टी जंदे। पानिया दे गै बुलबुले बना दे, पानिया बिच गै फट्टी जा। मैं आखेआ, एह् बी संसार परमात्मा च बनेआ, इक दिन ओह्दे बिच लीन होई जाना। लेकिन जेह्ड़ियां रूहां, जेह्ड़ियां आत्मा, जिन्ना चिर बुलबुला बनी दियां न, सतगुरु पाई लेआ ते उ'नें रब च मिली जाना, जि'नें नेईं पाया उ'नें इत्थै भटकदे रौह्ना। एह् सारा संसार पानी दे बुलबुले दी तरह प्रगट होए दा, फटदे पता नहीं। अरबां अनासर महल बनाए ते बिच बड़ बैठा आपे। आपे कुड़ियां, आपे निंगर, निंगर होंदे मुंडे, आपे कुड़ियां, आपे मुंडे, आपे बनना तू मापे। आपे रोना, आपे हसना, आपे करना तू स्यापे। वाह बुल्लेआ, तेरी कुदरत। ना मैं सोनी ना दौलत पल्ले, ते कि'यां मैं यार मनावां। हे दुख मैनू हमेशा रहसी, ते मैं रोंदी ही मर जां। जिसले परमात्मा कोलू एह् आत्मा अलग होवे ते इ'यां तड़फना चाहिदा जि'यां मच्छी तड़फदी। मेरा रब मेरे कोलू दूर कि'यां होई? मच्छी दी तरह तड़फ। पर नेईं, इस मनुक्ख दा एह् हाल होई गेदा, पानी में मीन प्यासी, मोहे देख कर आवे हांसी। कबीर आखा दे, पानी विच मच्छी प्यासी रौंह्दी। मन्नने आह्ली गल्ल ऐ? गल्ल मन्नने आह्ली? पानी दे विच मच्छी प्यासी, रब दे विच बंदा भड़का दा। अंदर रब, विच रब, उप्पर रब, ख'ल्ल रब, दाएं रब, बाएं रब, हर पासे रब, फिर भड़के, फिर ओह्दे कोलू मूर्ख बंदा कुसी आखे। कबीर ने दिक्खेआ पानिया दे विच मच्छी प्यासी ते रब दे विच बंदा भड़का दा। किन्नी मूर्खता ऐ मच्छी दी भी ते बंदे दी। मोहे देख कर आवे हांसी। कबीर आखा दे, मच्छी पानिया च होंदी ते त्रेहाई दी होंदी। मन्नने आह्ली गल्ल ऐ? तुस रब दे बिच ओ ते फिर रब कोलों अलग होइयै भड़का दे। किड्डी बड्डी मूर्खता। कैली कि मच्छी दे अंदर इक ढक्कन होंदा। कबीर ने दिक्खेआ, जिन्ना चिर मच्छी सिद्धी चलदी रवे, अंदर पानी नहीं जंदा। जिसलै मच्छी मूंह उप्परा गी करदी ते ओह् ढक्कन परे होंदा ते पानी अंदर जंदा। इ'यां गै माया दा ढक्कन लाई ओड़े दा परमात्मा ने बंदे दे, जीव, आत्मा और परमात्मा दे विच माया दा ढक्कन। पर बुल्ले शाह ने बड़ा सुंदर आखे दा, बुल्लेआ जैसी शकल ऐन की, वैसी गैन की जान, इक नुक्ते का फेर है, भुल्लेआ फिरे जहान। उर्दू दे दो अक्खर न, इक ऐन ते इक गैन। दोए इक्को ले, दोए डंडा गै न, लेकिन गैन दे अंदर उप्पर इक नुक्ता ऐ, इक बिंदी ऐ। इस करी ओह् गैन बनी गेई। जे नुक्ता हटाई ओड़ो ते जो ऐन ऐ, सो गैन ऐ। इ'यां गै माया दा नुक्ता जिसलै सतगुरु हटाई ओड़दा, आत्मा गै परमात्मा बनी जंदी। और जिसी अपने आप दी पहचान ऐ, उसी परमात्मा दी पहचान ऐ। जिसी अपने आपा दा पता नहीं, उसी रब दा भी पता नहीं। पहले दिक्खो मैं कौन हूँ। मैं शरीर ते नहीं। एह् शरीर ते मिगी थोड़े समें लेई गिफ्ट थ्होई दी। मैं शरीर नहीं ऐ, शरीर मेरा ऐ। तुस आखदे नहीं ऐ मेरे हत्थ, मेरे कन्न, मेरे पैर। हून मी आखां मेरा मकान, मी मकाना कोलू अलग आं। इ'यां गै जिसलै बंदा आखदा मेरे हत्थ, मेरे पैर, जेह्ड़ा आखा दा ओह् शरीर कोलू अलग ऐ। बस उसी जानी लैना कि सत्संग ऐ। एह् महात्मा जी, उसी जानी लैना कि सत्संग ऐ। उसी जानना गै सत्संग ऐ। जे उसी नेईं जानेआ ते फिर सत्संग कैह्दा? बड़ा सुंदर बाणी च आखे दा, पेई प्राप्त मानुष दोहरिया, गोविंद मिलन की ए तेरी वरिया, अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। गोविंद कन्नै मिलने दी बारी ऐ, साढ़ा पढ़ने दी बारी नहीं ऐ। मिले ओ नहीं मिले? जे नहीं मिले ते फिर कुछ भी नहीं कीता दुनिया च, खाली कोरे आए ते कोरे चली। जे मिली लिया ते सब कुछ पाई लिया। अवर काज तेरे कीते न काम, जिनें कम्में गी तू लेइयै बैठे दा। अज्ज साह पूरे होई गे, अज्ज साह मुक्की गे, तेरा कमाए दा पैसा तेरे कन्नै गेटा सिद्धा भी नहीं जाना। मजा तां तेरा कमाए दा पैसा तेरे कन्नै गेटा सिद्धा जंदा। तेरी बनाई दी कोठी दी इक इट्ट तेरे कन्नै शमशान घाट नहीं जानी। तेरी जमीन जायदाद केइयें लोकें मौजां मारनी। तेरे कन्नै जाना तेरा कर्म, जेह्ड़ी तू कमाई कीती दी हो। नाम दी। जेह्ड़ी तूं नाम दी कमाई कीती दी होग, ओह् तेरे कन्नै जानी। बड़ा सैल गांदे नी, ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ। हो। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल अज्ज तूं मिट्टी दे उप्पर चला ना। संत आखा दे, अज्ज तूं मिट्टी दे उप्पर चला ना, इक दिन मिट्टी ने तुगी अपने हेठ करी लैना, मिट्टी तेरे उप्पर होई जानी। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना, कल मिट्टी हेठां तूं होना। जद पता है सबने टुर जाना, फिर काह्दे लेई रोना धोना, फिर काह्दे लेई रोना धोना। तैनूं डीकदियां कबरां बंदेआ। इन्ने तुस ग्रां च लोक नहीं, जिन्ने लोक थुआड़े शमशान घाट पुज्जे, थुआड़े कोलों बद्ध। पर कुत्थै कुसै गी लड़दे दिक्खेआ तुस? इन्नी हारी जगह दे विच लक्खां लोक सेई गे, अज्ज धोड़ी उत्थै कुसै गी लड़दे नहीं दिक्खेआ। कर मेरी मेरी ते जा नरका दे विच। पर जेह्ड़े महापुरुष, ओह् मेरी मेरी नहीं करदे। नी मैं तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। लोकां दे लक्खां सहारे, मेरा सहारा तूं ऐ। लोकां दे लक्खां सहारे, मेरा सहारा तूं ऐ। नी मैं तेरी, तेरी, तेरी सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। महापुरुषें दे अंदर लो होंदी, ओह् कदें नहीं आखदे कि मेरा, ओह् ते मेरा शरीर भी नहीं आखदे। ओह् नहीं आखदे, ओह् क्या आखदे? तेरा, तेरा, तेरा। गुरु नानक देव जी, उसदे पिता ने 20 रुपए दित्ते, जा बच्चू, सच्चा सौदा करी आ, सच्चा सौदा, सच्चा सौदा करेआ। गुरु नानक देव विचार करन लगे, सच्चा सौदा, सच्चा सौदा केह्ड़ा होंदा? सच्चा सौदा कुसी आखदे? सच्चा सौदा ओह् होंदा जेह्ड़ा कदें खत्म नहीं होंदा। सच्चा सौदा कुसी आखदे? जेह्ड़ा कदें खत्म नहीं होंदा। गुरु नानक ने विचार किया, पिता जी ने आख्या, सच्चा सौदा करेआ, ते सच्चा सौदा गुरु नानक ने केह् कीता? सच्चा सौदा करी ओड़ेआ, जि'यां सुनीता देवी ने कीता हा। थुआड़े पिंडा दी सुनीता देवी ने सच्चा सौदा कीता, बस इ'यै दिन कम्म औने। जेह्ड़ा देई गेआ, ओह् लेई गेआ, जेह्ड़ा जोड़ी गेआ, ओह् छोड़ी। गुरु नानक देव ने पैसे ले ते बस इ'यै लेआ समागम कराई ओड़ेआ। साधु संत बुलाए, लंगर लाई ओड़ेआ, खलाई ओड़ेआ, भगवान दा भजन करी ओड़ेआ। पैसे मुक्की, घर आया, पिता ने पुच्छेआ, "सना, सच्चा सौदा करी आया?" आखन लगा, "पिता जी, ऐसा सौदा करी आया, ऐसा सौदा करी आया, जब तक सूरज, चन्न, धरती रौह्ग, गुरु नानक दा नां दुनिया दे उप्पर अमर रौह्ग। ऐसा सौदागर। तुस बी आखा करो, भगवान जे पैसे दे ते बस इ'यै लेआ कथा कराई ओड़ा करो घरा च। जोड़ने निं ऐ, एह् जोड़ना सड़ी बमारी ऐ। फिर तुसें उ'नें देने बी हैन। ते जे नमुक्करी गे तुस, आखना, "भगवान दे पैसे ते इ'यै लेआ सच्चा सौदा करां।" जेह्ड़ा सच्चा सौदा करदा, ओह् दुनिया दे विच कदे नां दा चमकदा। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। जिथे रैंह्दे ने श्याम प्यारे, जिथे रैंह्दे ने श्याम प्यारे। ओ जिथे वसदे ने श्याम प्यारे, जिथे वसदे श्याम प्यारे। मना चल, चल, चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। श्री राधे। सभी ताली की सेवा बड़े भाव से दोनों हाथ उठा के जय हो। जय हो, जय हो। हरि बोल। जिथे जमुना भी ठाठां मारदी। ओ जिथे यमुना भी ठाठां मारदी। ओ जिथे यमुना भी ठाठां मारदी। ओ जिथे यमुना भी ठाठां मारदी। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। जय हो। ताड़ी मारिए, ताड़ी मारिए। मैं सना दा हा, बानासुर दी 1000 बांह ते 500 ताड़ी कट्ठी मारदा। भगवान दी कीर्तन च औंदे। तुस ते ताड़ियां मारा दे ओ, पर मेरे भ्रा मेरा नक्क बढा दे। एह् बिल्कुल निं हत्थ ला दे। कैह्ली मेरी बेइज्जती करवा दे ओ बड़ा, तुस बी एह् मार, जय हो। ताड़ी मारो। हरि बोल। ओ जिथे संत समाधियां लांदे, जिथे संत समाधियां लांदे। आई दिक्खो, किन्ना कर्मे आह्ला थुआढ़ा ग्रां, जित्थे संत आवा दे, प्रभु दियां महिमा होआ दियां, कथां गा दे, संत आवा दे, संतें दे दर्शन होआ दे, रब दा नां सुनने गी मिला दा, इ'यै कमाई। मी ते आखना, भगवान, जेह्ड़े इ'यै नेह् कम्म करदे न, तेरा नाम कीर्तन च पैसे लांदे, सत्संग च, उ'नेंगी खु'ल्ले देआं। अग्गें ते सिर्फ बलवंत कोल बैग ऐ, परमात्मा इं'दे सारें कोल बैग भरदा। हरि बोल, जय हो। तो जेह्ड़े नेईं लांदे, उं'दे लमारी बिच बी गुआई ओड़े। जेह्ड़े नेईं ला दे, जित्थै जित्थै उ'नें रक्खे दे न संभालियै, उ'नेंगी लब्भन गै नेईं। ओह् कुत्थै चली जान, गुआची जान उं'दे पैसे, ओह् पैसे बलवंत दे बैगा दे बिच ऐ। हरि बोल। जित्थै संत समाधियां लांदे, जित्थै संत समाधियां लांदे। ओ जित्थै संत समाधियां लांदे, जित्थै संत समाधियां लांदे। ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम। ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम। ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम। नाले जपदे श्री राधा। उठाइए दोनों हाथ। नाम। जय हो। मना चल, चल मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ जित्थै जमुना ठाठां मारदी। ओ जित्थै जमुना ठाठां मारदी। ओ जित्थै यमुना ठाठां मारदी। ओ जित्थै यमुना ठाठां मारदी। तू भी रज रज गोते ला। ओ तू भी रज रज गोते ला। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। ओ जित्थै अले वाले सतसंग लांदे। ओ जित्थै सतगुरु सतसंग लांदे। ओ जित्थै सतगुरु सतसंग लांदे। ओ जित्थै सतगुरु सतसंग लांदे। ओ तू भी मन दी जोत जगा। ओ तू भी मन दी जोत जगा। ओ मना रज रज गोते ला। मना रज रज गोते। उठा लीजिए दोनों हाथ। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। जय हो श्री राधे। जित्थै गोपी ग्वाल पे झूमदे। जित्थै गोपी ग्वाल पे झूमदे। ओ जित्थै राधा किशन पे झूमदे। जित्थै राधा किशन पे झूमदे। तू भी रेशम डोरा पा। ओ तू भी रेशम डोरा पा। ओ मना जाके झूला झूला, ओ मना जाके झूला झूला। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, श्री राधे। जय हो, जय हो, जय हो। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। मैं सना दा हा। थुआड़ी हक हलाल दी कमाई ऐ। तुस मेहनत करने आह्ले लोक ओ। तां थुआड़े पैसे, थुआड़ा अन्न चंगी जगह लग्गा। जे थुआड़ी हक हलाल दी कमाई नेईं हुंदी ते कथा नेईं हुंदियां, सत्संग नेईं हुंदे, एह् साधु संत नेईं हुंदे। तुस मेहनत करदे ओ, जेह्दे कन्नै थुआड़ा अन्न बी भंडारे च लग्गा दा। इ'यै भंडारे गुरु नानक ने लाए, जेह्ड़े तुस ला दे। क्योंकि थुआड़ी कमाई नेक ऐ, जेह्दे अंदर लो होंदी, ओह् लांदा, जेह्दे अंदर न्हेरा होंदा, ओह् कट्ठा करदा, कट्ठा करियै छोड़ी जंदा, अग्गें नरक भोगदा। कबीर, कबीर कोल आया ते कबीर ने, रब देई गेआ, कबीर ने। मां आखा दी, "कबीर, सारा बंडी ओड़ेआ, थोड़ा रक्खी लै, साल निकली जा।" ते कबीर आखा दा, "मां, जिन्नै अज्ज दित्ता, उन्नै कल बी देना ऐ। कैह्ली चिंता करा दी?" जो कुछ साढ़े भागे च, ओह् सानू लब्भी जाना। हर बंदा सुख तुप्पा दा, दुक्खें दियां पंडां आवा दियां। दुख कोई नहीं मंगा दा ते बदो बदी आवा दा। सुख सारे मंगा दे, दुख आवा दे, दुख कुसै ने मंगेआ थोड़े। एह् थुआड़े कर्म न। लेकिन भजन की छोड़ना भाई? दुक्खें आना चली जाना, सुक्खें आना चली जाना, पर भजन की छोड़ना? कबीर बंडी कुसै ने पुच्छेआ, "ओ कबीर, यार, तू करदा कक्ख नहीं, इन्ना राशन कि'यां बंडना होन्ना, इन्ना कपड़ा कि'यां बंडना होन्ना, मुफ्तो मुफ्त?" मी पैह्ले दस्सेआ, जेह्दे अंदर लो ऐ, उ'ऐ बंडदा ऐ, जेह्दे अंदर लो नेईं, ओह् कट्ठे करी करी रखदा। ते कबीर के आखा दे, "ना कुछ किया ना कर सका।" मी कुत्थै करा, मी कुत्थै करा दा, मेरी बांह फड़ियै खुआ दा मेरा मुरली आह्ला, मी थोड़े करा दा। जे पैसे दिंदा रब, ते ते करी ओड़ा करो भंडारे। लाई ओड़नी लीला अपने घर, मस्त फकीर बनी। हो जा फकीर सड़दे, दुनिया वाली मौज नहीं। अज्ज मरिए ते कल साढ़ा कुसै ने सिर नहीं फूकना, इत्थै रेही जाना सब। जेह्ड़ा हत्थें करियै जागे, ओह् सानू लब्भी जाना। तां मी आखा ना, जेह्ड़े लांदे न परमात्मा उ'नेंगी खु'ल्ला देआं, ते जेह्ड़े नेईं लांदे उं'दा लमारियें च बी गुआची जाना चाहिदा। ओह् उ'नेंगी देना जेह्ड़े लांदे न। ना कुछ किया ना कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया। दिक्खो संत की ये ले बंडी देई दियो। गुरु नानक तेरा, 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 तेरा करके लटाई ओड़ेआ। सब कुछ लटाई ओड़ेआ। कुसै ने आखेआ लटाई आया, आखेआ लटाई नहीं आया, कट्ठा करी आया, करी आया सच्चा सौदा। आखला पिता जी ऐसा सौदा करी आया, ऐसा सौदा करी आया जेह्ड़ा जुगे जुगे धोड़ी नहीं मुक्कना। जब तक सूरज चन्न धरती रौह्ग पिता जी, तेरे गुरु नानक दा नां दुनिया विच चमके दा रौह्ग। ऐसा सच्चा सौदा करी आया। सच्चे सौदे करो, सौदे करने ते सच्चे करो। एह् सच्चा सौदा ऐ, एह् भी सौदा सच्चा ऐ। वृंदावन गेई दी इक बुड्ढी, मैं आखेआ, "इत्थै 100 रपेआ चढ़ा।" उन्न 10 रपेऽ चढ़ाए, नेईं चढ़ाया 100 रपेआ। मैं आखेआ, "तू रोज रोज नहीं औना, खरे तेरी लास्ट बार होनी।" ते 100 रपेआ चढ़ाई आ भगवान, नेईं चढ़ाया, 10 रपेऽ चढ़ाए मेरे सामने। जिसलै बाहर निकली, 92 रपेआ ते पर्स गै लेइयै चली गेई। बुड्ढी रोई, करलाई, "मेरे पैसे, मेरे पैसे, मेरी ऐनक भी गई, मेरे पैसे भी गए।" पिट्टे, हून बानरे गी जिन्ना मर्जी पिट्टो, दिंदा हा। ते जे 100 रपेआ चढ़ाई ओड़े दा होंदा, ते बानर पर्स नहीं दिंदा। रोन लगी पेई। मैं आखेआ, "100 रपेआ चढ़ा ते फिर पर्स वापस आई जा।" फिर उन्न 100 चढ़ाया ते बानरा ने पर्स हल छोड़ी ओड़ेआ। करो कंजूसपुना। कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गा च आहुति व्यर्थ जंदी। कबीर आखा दा, "जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" मी कक्ख नहीं करा दा, जद एह् हत्थ मिगी भगवान ने दित्ते, एह् शरीर मिगी भगवान ने दित्ते दा, इ'नें हत्थें कन्नै कमाया, ते फिर मेरा केह् ऐ? मेरा कक्ख नहीं। ओह्दा ना कुछ किया ना कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर। जिस दिना दी कथा शुरू होई दी, उस दिना दी बरखा लगी। तुस जमैश करियै दिक्खी लैओ, गर्मी च इन्ना नहीं खलोंदा जिन्ना ठंडा च खलोंदा। ठंडा च भुक्ख भी ज्यादा लगदी। एह् ते खरा कमेटी आह्ले गेट बंद करी ओड़दे, नेईं ते मिगी बलगन। जिस दिना दी कथा होई दी, उस दिना दा ठंडा मौसम, सतड़ी लाई दी भगवान ने, बूंदाबांदी करा दा, तुसें लोकें दा ओह् स्वागत करा दा। सुहास भी आखा दा, जिस दिना दे पिंड बने दे, उस दिना दी बरखा गै नहीं बंद होआ दी। मैं आखेआ, "यार, अस नैस होए ना फिर।" कैली बाड़ेआ तुसें? जिसलै चली जाना है, धुप्प चढ़ी जानी। में आखेआ, "नैस ते फिर अस होए।" बरखां पौङन ते साढ़ियां फसलां होङन, फसलां होङन ते इत्थै लंगर लग्गग, ते जे फसल गै निं होई ते लंगर कुत्थूं? जेह्ड़ा शिव जी दी कथा सुनदा, ओह् कदें जिंदगी च गरीब निं रौंह्दा। जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा, ओह् दुनिया दे विच सब तों अमीर होई जंदा। तुसें आखना, कि'यां? रावण ने शिव जी दी पूजा कीती, रावण शिव जी दा भगत हा, और भगवान शिव जी ने रावण गी सुन्ने दी लंका देई ओड़ी। सब तों अमीर बंदा बनाई ओड़ेआ। बनाया नेईं बनाया? बनाया। सुन्ने दी लंका देई ते ओड़ी शिव जी ने। हुन किस्मत रावण दी खराब कि सुन्ने दी लंका गी दिक्खियै दमाग खराब होई गेआ। कोई साधु गै निं बुलाया, कोई संत गै निं बुलाया, कोई भंडारा गै निं कीता, कोई साधु संतें गी रुट्टी आई। हनुमान राम दे भगत हे, उन्नै आखेआ, जिनें घरें च साधुएं संतें दे चरण नेईं पौंदे, जिनें घरें च साधुएं संतें दे भंडारे नेईं होंदे, हनुमान ने अग्ग लाई ते लंका फूकी ओड़ी। केह् करनी उस घरा गी जित्थै भंडारे संत नेईं खान? अग्ग लाइयै फूकी ओड़ी। फिर आई गेआ दूआ भगत बानासुर शिव जी दा। बानासुर गी भगवान ने चांदी दा मकान बनाई दित्ता। एह् शिव जी दे भगत न। शिव जी दा भगत कदें गरीब निं होई सकदा, शिव जी दा भगत कदें दुखी निं होई सकदा। शिव जी दे भगत दा दिल एड्डा होंदा, जेह्ड़ा जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा। शिव कथा सुनने आह्ले दी दलिद्रता दूर। बानासुर गी शिव जी ने 1000 बाह्मां देई ओड़ी। शिव जी दा भगत। तुसें बी चाहिदी, तुस निं मंगेओ। जे 1000 बांह् होई ते सौगेओ कि'यां, पासा कि'यां परतगे? फिर ते सिद्धे पेई रवा करगे। रावण ने 20 सिर शिव जी कोलों ते सलोंदा नेईं, पासा गै नेईं परतोंदा, सिद्धा सौंदा हा रावण। बड़ा दुखी होया, मंगी ते ले। इक दिन आखन लगा, भोले बाबा, ऐवें गै 20 सिर मंगे, मी पासा परती निं सकदा, सिद्धा सौना। मंगने नेईं चाहिदे। भोला बाबा आखा दा, मेरे कोल देने दी कोई कमी निं, क्योंकि मिगी भोला भंडारी आखदे, जो जो मंगदे जागे, ओह् मी दिंदा जांग। पर मंगना चाहिदा, भगवान दे, मेरे घर सत्संग होन, मेरे घर संत औन, मेरे घर भंडारे होन, मेरे घर हर समें भगवान दे नां दी गंगा बगदी र'वै। एह् मंगो। एह् केह् मंगी लेआ कि मिगी 20 सिर देई ओड़। बानासुर शिव जी दा भगत होया। ते शिव जी दी पूजा करदा हा। शिव जी, बानासुर कौन हा भला? हिरण्यकशिपु दा पुत्तर होया प्रहलाद। प्रहलाद दा पुत्तर होया बरोचन। बरोचन दा पुत्तर होया राजा बलि, ते बलि दा पुत्तर होया बानासुर। इस खानदानी टब्बर, खानदानी, दानी, सारा जेह्ड़े बजुर्ग आए ना, प्रहलाद बी दानी ही, अग्गें ओह्दा मुड़ा बरोचन जेह्ड़ा हा, उन्नै ते इक बारी ब्राह्मण बनियै इंद्र आया ते उन्नै सिर गै दान करी ओड़ेआ। इड्डे दानी। ते राजा बलि, तुसें सुने दा, बरोचन दा पुत्तर, भगवान मंगन आया, सब कुछ देई ओड़ेआ। त्रै पैर, सब कुछ देई ओड़ेआ। ओह्दा पुत्तर हा बानासुर। बानासुर ने सोचेआ, मेरे प्यो ने विष्णु दी भक्ति कीती ही, में शिव जी दी करनी। बानासुर रोज शंकर भगवान दे मिट्टी दे शिवलिंग बनांदा हा। मिट्टी लेआननी, उसी गुन्नना, फिर ओह्दा शिवलिंग बनाना, फिर ओह्दी जलैरी बनानी, फिर फुल्लें कन्नै, बिल पत्तर कन्नै, केईं किस्में दे सुगंधी पदार्थें कन्नै रोज पूजा करदा। पूजा करा करो, कलयुग च पूजा गै बंदे गी पार लांदी ऐ। पूजा करने कन्नै साढ़े अंदर भक्ति दे जरासीम पैदा होंदे। करोड़ें दे स्हाबा मिट्टी दे शिवलिंग बनाइयै बानासुर नर्मदा दे विच प्रवाही ओड़दा हा। नर्मदा नदी, नर्मदा दा हर कंकर शंकर। बानासुर दी भक्ति पर शंकर भगवान खुश होए, भोले बाबा खुश होए। भोले बाबा ने आख्या, "बानासुर, तेरी पूजा पर मैं खुश होया, तेरी भक्ति पर मैं खुश होया।" ते जेदे पर भोला बाबा खुश होई जाए, ओदे कोल कुसा चीज दी कमी नहीं रौंह्दी, मंगी लै जो कुछ मंगना। बानासुर ने आख्या, "प्रभु, पैह्ला वरदान ते एह् देओ कि मेरियां 1000 बाह्मां होई जान, 1000 बाह्मां, 500 इद्धर ते 500 इद्धर।" मिली जा। भगवान दे घर कैह्दी कमी पई? भगवान कोल कोई घाटा कुसै चीजा दा? होर मंग कुछ। आखन लगा, "प्रभु, दूआ वरदान मिगी देओ कि कलास छोड़ो ते मेरे घर डेरा लाओ। मी नहीं थुआड़ी पूजा करन उत्थे जाना, तुस इत्थे पूजा करवा करो, मेरी रक्षा तुसें करनी।" भोले बाबा ने कलास छोड़ेआ, अपने परिवार समेत बानासुर दी नगरी च आई। आहा, जिदी नगरी दा रक्षक भोला बाबा होऐ, जिसी रोज भोले बाबा दे दर्शन होन। होर प्रभु, जेड़े करोड़ें दे स्हाबा में मिट्टी दे शिवलिंग इस नदी विच परवाए न, एह् सारे शिवलिंग पत्थर दे होई जान, इ'नेंगी बाण लिंग आखेआ जाए। दूसरे शिवलिंग दी पूजा कोलू इंदी पूजा दा 1000 गुना फल ज्यादा होवे। इस करियै जेड़ा बाण लिंग हुंदा, ओह्दी पूजा दा मता महात्म होंदा। बाण लिंग हुंदे जेड़े लाल लाल, जित्थे तुस अगले दिन गे हे ना, जित्थे लंगर होया हा, उत्थे बाण लिंग, उत्थे बाण लिंग। बानासुर ने वरदान मंगी ले, उन्नै आखेआ, "जा, नर्मदा दा हर इक कंकर शंकर बनी जा।" नर्मदा नदी ऐसी ऐ जिदा हर इक पत्थर शंकर भगवान। हून बानासुर दियां 1000 बाह्मां होई गेइयां, शिव जी दा भगत है। 1000 बाह्में कन्नै जेह्दे कन्नै लड़न जंदा, उत्थे द'ऊं बाह्में आह्ला केह् करे? सारी दुनिया जित्ती लेई, सारी दुनिया। जिसलै सारी दुनिया जित्ती लेई, कोई भी बानासुर कन्नै लड़ने आह्ला नेईं रेहा, रावण गी भी जित्ती लेआ बानासुर ने। रावण गी ते उन्नै कैद गै करी लेआ। फिर रावण दे पिता विश्रवा मुनि ने जाइयै ते रावण गी छड़ाया। बानासुर ने जिसलै सारी दुनिया जित्ती लेई, कोई भी जित्तने आह्ला बाकी नेईं बचेआ। इक दिन बानासुर गी 1000 बाह्में दा भार लग्गन लगी पेआ। बानासुर शिव जी कोल गेआ, बोले, "बाबा।" शंकर बाबा आखा दे, "बोल, केह् होई गेई, केह् प्रॉब्लम आई?" बानासुर, आखन लगा, "प्रभु, हून दुनिया बिच मेरे कन्नै लड़ना कोई नहीं रेहा। 1000 बाह्मां में मंगियां हां लड़ने वास्तै, हून मेरे कन्नै लड़ने आह्ला कोई नहीं रेहा। जेह्दे कन्नै लड़ने जन्ना, उ'ऐ अपना घर छड्डियै नट्ठी जंदा।" ते बोले, "बाबा, जां ते तुस मेरे कन्नै लड़ो, ते जां मेरियां बाह्मां वापस लेई लैओ। ऐवें भार लग्गा।" शंकर भगवान ने आखेआ, "बानासुर, जे ते मी तेरे कन्नै लड़ना ते तमाशा बनी जाना, क्योंकि तू मेरा भगत ऐ ते मी तेरा भगवान आं। मजाक बनी जाना दुनिया च। पर जा, थोड़े दिनें बाद भगवान दा कृष्ण अवतार होग। थोड़े दिनें बाद भगवान दा कृष्ण अवतार होग, ओह् तेरियां बाह्मां कट्टग, ओह् तेरी खुजली मटाग, सुदर्शन चक्र कन्नै तेरियां बाह्मां सारियां कट्टियै ओह् तुगी युद्ध दी संतुष्टि देग।" आखन लगा, "कदूं होग?" शिव जी ने आखेआ, "तू अपने कोठे उप्पर इक झंडा लाई ओड़, जिस दिन ओह् झंडा डिग्गी जाग ख'ल्ल, उस दिन समझी लैना कृष्ण भगवान आई गेदे न इस धरती उप्पर।" बानासुर घर गेआ ते कोठे उप्पर झंडा लाई ओड़ेआ। ते मिगी पता लग्गी गेआ कि कृष्ण भगवान दा अवतार होई गेआ। हून बानासुर कोलू सारी दुनिया डरदी। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, छड्डेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, छड्डेआ निं ओ जांदा। बोलो सारे। भाई, इक गल्ल सुनी लैओ। मैं भजन कैह्ली गा दा कि तुस सोडा पी लैओ। क्योंकि जे मैं कथा करदा ते तुसें कथा सुननी ऐ नहीं, थुआढ़ा ध्यान जेह्ड़ा ऐ, ओह् जल जीरे च होना। ठीक ऐ? ते मेरा केह् फायदा बोलने दा? मैं तां भजन गा दा, पर जिसलै मैं बोलां ते तुसें घुट्ट भरी लैना। एह् बी सुनो, एह् बारी-बारी चलनी। जिसलै मैं बोलङ तुसें घुट्ट भरना, ते जिसलै थुआढ़ी बारी आवे ते सोडा ख'ल्ल धरी लैना। जय हो। हरि बोल। तस्वीर तेरी दाता। रोम रोम विच रस गई। और कढ भी नहीं हो सकदी, रोम रोम विच बस गई है। तुसी आप ते बसदे ओ, हुण कढिया नहीं हो जांदा। तुसी आप ते बसदे ओ, हुण कढिया नहीं हो जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटिया नहीं हो जांदा। हुण छड्डिया नहीं हो जांदा। लड़ पड़िया दाता, हुण छड्डिया नहीं हो जांदा। जय हो, जय हो, हरि बोल। बिगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवारदे ओ। बिगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवारदे ओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसी पार लगांदे ओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसी पार लगांदे ओ। ओहदा जीना खुशहाली, जेहड़ा चरणां च लग जांदा। ओहदा जीना खुशहाली, जेहड़ा चरणां च लग जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटिया नहीं हो जांदा। लड़ पड़िया दाता, हुण छड्डिया नहीं हो जांदा। लड़ पड़िया दाता, हुण छड्डिया नहीं हो जांदा। जय हो। एह प्रेम दा सौदा, जाम मुहब्बत दा, जेहड़ा इक बारी पी लैंदा। एह जाम मुहब्बत दा, जेहड़ा इक बार पी लैंदा। ओ मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। प्रेम दा किस्म एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां। आहो, तेरे दर ते आ जांदा। लड़ पड़िया दाता, हुण छड्डिया नहीं हो जांदा। लड़ पड़िया दाता, हुण छड्डिया नहीं हो जांदा। तेरे दर दी बाजी ए। एह् प्रेम दा सौदा ए, सिर धड़ दी बाजी ए। कोई माने ना माने, मेरा सतगुरु राजी ए। कोई माने ना माने, मेरा सतगुरु राजी ए। प्रेम दा किस्सा ए, हुण दस्सेआ नेईं जांदा। एह् प्रेम दा किस्सा ए, हुण दस्सेआ नेईं जांदा। तेरे दर ते आ गेई आं, तेरे दर ते आ गेई आं। आहो। रखेआ नेईं जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नेईं जांदा। लड़ तेरा दाता, हुण छड्डेआ नेईं जांदा। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे, श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। की जय। होई गे ओ बेह्ले तुस? जे बेह्ले होई गे तां मैं शुरू करां, बोलो, जां जे कोई बचे दा सौदा? बोलो, बेह्ले हो इस मौके? नारायण। रडमा मैं सतवाह् करा दा हा ते इक बुड्ढी प्रसादा दे टैम औंदी। उन्न उल्ले गै आना जिल्ले प्रसाद बंडोना। ऐसी कोई उन्न घड़ी घर रक्खी दी ही। जिल्ले ओह् दिखदी ही ना ते हून थुआड़े मेरे आंह्गर लेखा रोटू राम ने, चलो भोले बाबा बी प्रसाद खलाइयै कुतै उंदी बुद्धि ठीक करी ओड़े। मैं सना दा हा कि बानासुर भगवान शिव जी गी आखा दा, "प्रभु, तुसें बड़ा कुछ दित्ता, चांदी दी नगरी देई ओड़ी, 1000 बाह्वां देई ओड़ियां, प्रभु, होर कुछ मंगना।" शिव जी ने आखेआ, "मंग।" आखदा, "प्रभु, मेरे कन्नै लड़ो, कोई लड़ने आह्ला नेईं रेहा।" भोले बाबा ने आखेआ, "ओ मूर्खा, मेरे कोलू गै सब कुछ मंगेआ ते मिगी गै लड़ने आह्ला आखेआ ना।" प्रभु, एह् 1000 बाह्वां दित्ती दियां, हून भार लग्गा दा मिगी, एह् कट्टी ओड़ो मेरियां, लड़ो, युद्ध करो मेरे कन्नै। शिव जी ने आखेआ, "जे मैं तेरे कन्नै युद्ध करना ते लोकें मजाक करना, भगवान ते भगत लड़ै, जा मैं कृष्ण अवतार लैंग, बनियै आऊं, तेरियां 1000 बाह्वां बड्ढंग, लोकें गी तबला बाइयै औङ, जे मी बड्डियां ते लोकें आखना, आपूं गै दित्तियां ते आपूं गै बड्ढा दा। कृष्ण बनियै मी औङ, तेरियां 1000 बाह्मां कट्टी ओड़ङ। प्रभु कदूं औगे ओ? झंडाली गी बहुत उस दिन समझ लैन कि कृष्ण बनियै आई। रब शरीर बदली बदली औंदा, जोत इक्को रौंह्दी, शरीर बदलदा रौंह्दा। मैं शरीर बदल बदल कर आता हूं, कोई लाखों में मुझे एक पहचानता। उस समें बानासुर इंतजार करन लगी पेआ कृष्ण भगवान दा। बानासुर दी इक कुड़ी ही उषा, बड़ी, उसी बड़ा लाड प्यार कन्नै पाले दा हा ते लाडली रक्खे दा हा। इक दिन उषा गी राती सपना आया ते सपने दे विच उसी कृष्ण दा पोतरा लब्भा। सपने च कृष्ण दे पोतरे दा नां हा अनिरुद्ध। सुंदर बड़ा हा, कृष्ण आंग लेखा ओह्। सुखने च उसी लब्भा। सवेरे जिसले बानासुर दी कुड़ी उठी ते जेह्ड़ा सपने च लब्भी दी ही ना मूर्त, उसी तुप्पा दी, कौन मेरे सपने च आया, मेरा दिल लेई गेआ, मिगी चैन नहीं रेहा। ओह्दी इक सखी ही चित्रलेखा, ओह् बड़ी कलाकार। उन्न दिक्खेआ मेरी स्हेली दा रंग उड्डे दा। उन्न आखेआ, चित्रलेखा ने आखेआ, "उषा, तू परेशान रौह्नी ऐ दो चार दिन दी, केह् गल्ल?" उन्न आखेआ, "सपने विच इक पुरुष आया हा, ओह् मिगी मिले ते मेरी जिंद बचदी ऐ, नेईं ते मेरी जिंद नहीं बचदी, मैं मरी जाना।" आखदी, "ओह् दिक्खे दा तू?" आखदी, "दिक्खे दा नहीं, सुखने च दिक्खे दा।" आखन लगी, "मैं तुगी फोटो दस्सनी ऐ, पहचानी लैगी?" आखन लगी, "पहचानी लै।" पैह्ले ते चित्रलेखा ने शिव जी दा फोटो दस्सेआ, आखन लगी, "एह् है नहीं।" फिर विष्णु दा फोटो दस्सेआ, आखन लगी, "एह् भी है नहीं।" फिर इंद्र दा फोटो दस्सेआ, आखन लगी, "एह् भी है नहीं।" सारे देवी देवतें दे फोटो दस्से, आखन लगी, "एह् भी है नहीं।" फिर उन्नै कृष्ण दा फोटो दस्सेआ। जिसलै कृष्ण दा दस्सेआ ना, आखन लगी, "एह्दे कन्नै मिलदा जुलदा ऐ, थोह्ड़ा जेहा फर्क ऐ। एह्दे कन्नै मिलदा जुलदा, थोह्ड़ा जेहा फर्क ऐ।" परदुम्न दा, आखन लगी, "होर ज्यादा एह्दे कन्नै थोह्ड़ा गै फर्क रेही गेआ।" फिर जिसलै उन्नै कृष्ण दे पोतरे दा फोटो अग्गें कीता ना, अनिरुद्ध दा, आखन लगी, "इ'यै मेरे सपने च आया, एह् मिगी जित्थूं मर्जी लियाई दे, नेईं ते मेरी जान निकला दी ऐ इसी मिले बगैर। मैं शादी करङ ते एह्दे कन्नै करङ।" हून बानासुर दी नगरी च परिंदे भी नहीं जाई सकदे, उत्थै ते परिंदा भी नहीं पर मारी सकदा। सारी दुनिया जित्ती दी ही। शिव जी ओह्दी नगरी दी राखी करदा हा, शिव जी ओह्दी रक्षा करदा हा, शिव जी दा भगत। मरोना हा कुसै ने 1000 बाह्में आह्ले दी नगरी च जाइयै। उस्सै मौके चित्रलेखा गी आखन लगी, "मेरी जान तां बचदी ऐ जे तू इसी लेई आने।" चित्रलेखा सोचन लगी, "एह् ते द्वारका च ऐ, एह् ते कृष्ण दा पोतरा ऐ, ते द्वारका दे विच ते सुदर्शन चक्र जेह्ड़ा रक्षा करा दा, उत्थै ते पक्षी भी नहीं जाई सकदे।" पर चित्रलेखा इक माया जानदी ही, उन्न माया कन्नै पलंग समेत सुत्ते दे कृष्ण दा पुत्तर चुक्कियै लेई गेई। माया कन्नै जाइयै ते उषा कन्नै मलाया। साल भर ओह् अंदर गै गुफा च रेह्, उषा ते अनिरुद्ध। कुसै गी कोई खबर नहीं कि अंदर कोई पुरुष ऐ। इक दिन जेह्ड़े बानासुर दे अंग रक्षक हे ना, सेवादार, उ'नें आखेआ, "राजा, इ'यां शक पौंदा ऐ जि'यां भोरे विच कोई पुरुष ऐ।" कोई अंदर कुसै मर्दा दी आवाज औंदी ऐ, पर पैह्‌रा बड़ा, फौज बड़ी, मर्द अंदर चली कि'यां गेआ?" बानासुर तलवार लेइयै आया। "कौन पुरुष ऐ जेह्‌ड़ा मेरी लड़की दे मैह्‌लें च जाई बड़ेआ ऐ?" जिसलै दिक्खेआ ते अग्गें कृष्ण दा पोतरा। बानासुर ने उसी बन्नियै ते कैद करी लेआ, जेला विच बंद करी ओड़ेआ। देव ऋषि नारद फिरदे फिरदे द्वारका आए। कृष्ण भगवान गी आखन लगे, "कृष्ण, तुगी पता तेरा पोतरा गुआची गेदा?" आखा दा, "1 बजे दे तां दे ऐ।" हून 16,100 ते रानी, 108, हर ब्याह च 10-10 पुत्तर हे ते पोतरे किन्ने होग? जे दो चार 10 गुआची बी जाग ते केह्‌ड़ा फर्क पवा? उन्नै आखेआ, "तेरा पोतरा गुआचे दे साल होई गेआ।" पता कीता, सच्चे गै गुआचे दा। कुत्थै ऐ? बानासुर दी नगरी दे अंदर। बाना ओम। बोलो शंकर भगवान की जय। कृष्ण भगवान ने अपनी सेना लेई, चली पेआ बानासुर कन्नै युद्ध करन। हुन कृष्ण भगवान, बानासुर गी कोई जित्ती नहीं सकदा, 1000 बांह। देवी देवते भी नठदे हे ओह्‌दे अग्गें। रावण गी उन्नै कैद कीते दा हा। कृष्ण भगवान ने जाइयै बानासुर दी नगरी च शंख बजाया, युद्ध दा शंख। जिसलै शंख बज्जा ना, "बानासुर, युद्ध कर।" बानासुर बड़ा खुश होया, "शुक्र ऐ कोई मेरे कन्नै लड़ने आह्‌ला बंदा लब्भा। एह् 20 बाह्‌मां मेरियां किस कम्मा दियां हां? मी ते सोचदा हा कोई लड़ने आह्‌ला होवे। धन्यवाद भोले बाबा, अज्ज मिगी युद्ध नसीब होया।" इन्ने धड़ी कृष्ण भगवान ने तीर मारेआ ते झंडा ख'ल्ल सुट्टी ओड़ेआ। ते शिव जी ने आखे दा, "जिस दिन झंडा तेरा डिग्गी पौग ना, उस दिन तेरी मौत होनी।" समझ लो, ओह्‌दे हत्थें मरना ही नहीं। जिसलै झंडा डिग्गेआ, बानासुर गी शक पेई गेआ, भगवान आई गे। आई गेआ भगवान कृष्ण। बानासुर ने शिव जी गी आखेआ, "भोले बाबा, तुसें मिगी वरदान दित्ते दा कि मैं तेरी रक्षा करङ। कृष्ण दी सेना ने पूरी नगरी घेरी लेई ऐ, चल हुन लड़ ओह्‌दे कन्नै।" हुन भोले बाबा बस च होए दा, कृष्ण कन्नै युद्ध करने लेई शिव जी आई, क्योंकि बानासुर ओह्‌दा भगत है। जिसलै शिव जी महाराज युद्ध करन आए कृष्ण कन्नै, कृष्ण भगवान ने आखेआ, "भोले बाबा, तुस कुत्थै फसी गेदे इ'नें राक्षसें च?" उन्नै आखेआ, "कृष्ण, एह् मेरा भगत ऐ।" "प्रभु, इ'यै नेह् भगत?" उन्नै आखेआ, "केह् कर, भगत ते होआ जेह्ड़ा। एह् मेरा भगत ऐ, इ'न्न वरदान मंगे दा ऐ कि मेरी रक्षा भोले बाबा तू करनी होग। ते हुन जिन्ना चिर मी आं, इन्ने धोड़ी तू बानासुर गी मारी निं सकदा। पैह्ले मेरे कन्नै युद्ध कर।" कृष्ण भगवान ने सोचेआ, इक पासै शिव जी ते इक पासै कृष्ण, प्रभु, एह् भली स्यापा बनी। आया हा बानासुर कन्नै लड़न, अग्गें भोले बाबा खड़ोते दे। बानासुर दे भगत ते ऐ, भगतें दी खातर भगवान गी बी भाई खड़ोने पौंदा। शिव जी भोला ते ऐ, भोला भाला फसी जंदा बेचारा, वरदान देइयै फसी गेदा हा। काफी युद्ध होया, सवेरे दा चला दा, तरकालां पेई गेइयां युद्ध चलदे चलदे, ना कृष्ण दी हार होआ दी ते ना शिव जी दी हार होआ दी। उसलै कृष्ण भगवान ने शिव जी गी याद कीता, "भोले बाबा, उस पासै हो जिद्धर धर्म ऐ, क्योंकि तुस धर्म दी रक्षा करदे ओ। जे बानासुर मरेआ निं, इ'न्नै देवतें कोल स्वर्ग खोही लेदा ऐ, सारे राजें दा इ'न्नै धन लुट्टियै घर रक्खी लेदा ऐ। एह्दा मरना जरूरी ऐ प्रभु। एह् जने खने गी डरांदा 20 बाह्में कन्नै, 1000 बांह् एह्दी। रावण दियां ते 20 बाह्मां हां, एह्दियां 1000 बांह् हां।" शिव जी ने आखेआ, "फिर इ'यां कर कृष्ण, बेहोशी आह्ला इक तीर चला ते मिगी बेहोश करी ओड़, मिगी बेहोश करी ओड़। ऐसा तीर चला जेह्दे कन्नै में बेहोश होई जां ते तू बानासुर दियां बाह्मां कट्टी ओड़।" आपूं गै जाच दस्सी। कृष्ण भगवान ने तीर चलाया, शंकर बाबा बेहोश होई गे। जिसलै शंकर बाबा बेहोश होई गे ते फिर बानासुर कन्नै युद्ध शुरू होया। कृष्ण भगवान ने तलवार लेई ते बानासुर दियां बाह्मां इ'यां बड्ढन लगे जि'यां वृक्ष दे डाले बड्ढदे ना कोई। 1000 बांह्, ओह्दे कन्नै डरदा कोई लड़दा निं ही। भगवान लगा ओह्दियां बाह्मां बड्ढी बड्ढियै ख'ल्ल सुट्टन, जि'यां डाले वृक्ष दे सुट्टदा। जिसलै चार बाह्मां रेही, बाकी आह्लियां बड्ढी ओड़ियां कृष्ण भगवान ने। चार बाह्मां रेही गेइयां ते शिव जी महाराज गी होश आई गेई। शंकर भगवान जागी पे। शंकर भगवान ने आखेआ, "कृष्ण, नेईं मारेआं इसी, इसी निं मारेआं, मेरा भगत ई ऐ।" उन्नै आखेआ, "प्रभु, राक्षस।" उन्नै आखेआ, "बेशक राक्षस, पर मेरा भगत ऐ। जे मेरे होंदे तुसें इसी मारी ओड़ेआ ते फिर मेरी केह् इज्जत रेही?" कृष्ण, इसी मारेआ निं, सिर्फ एह्दा अभिमान तोड़ना हा, एह्दा घमंड तोड़ना हा। एह्दा घमंड तोड़ने लेई प्रभु में तुसेंगी बुलाया हा, क्योंकि मिगी आखदा हा मेरे कन्नै लड़, ते मी ते लड़दा ठीक निं ही लभदा। अज्ज एह्दा घमंड टुट्टी गेआ कि वाकया परमात्मा कन्नै कोई बी दुश्मनी कोई बी निं करी सकदा। बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, पर रब्ब कन्नै गै। जिसलै चार बाह्मां रेही गेइयां, बाकी कट्टी ओड़ियां, बानासुर भोले बाबा दे चरणें डिग्गी पेआ। "भोले बाबा, मिगी बचा।" एह् दिक्खने गी भोला भाला लग्गा दा, दिक्खने गी बड़ा सोह्ना लग्गा दा, पर इन्ना खतरनाक ऐ कि मेरा अस्त्र शस्त्र एह्दे अग्गें चला दा गै कोई निं। आखदे न, "देखण नूं लगदा भोला भाला ते राजेआं दे नाल लड़दा मुरली आह्ला।" शिव जी ने रोकी ओड़ेआ कृष्ण गी, उन्नै आखेआ, "हून निं मारेआं, एह् चार बाह्मां रैह्न दे, इसी निं मारेआं, मेरा एह् गाना, मेरा भगत ऐ, जे तुसें मारी ओड़ेआ ते मेरी इज्जत केह् रेही?" उस मौके शिव जी ने बानासुर गी फड़ेआ ते कृष्ण दे चरणें च सुट्टी ओड़ेआ। ओह् मूर्खा, बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, भगवान कन्नै कैह्दी? चल भगवान दे पैर फड़ी लै। बानासुर कृष्ण दे चरणें च डिग्गी पेआ। "हे कृष्ण, हे वासुदेव, मिगी माफ करेआं, मी तुसेंगी पहचानी निं सकेआ।" तुस ते नारायण दा अवतार ओ।" बानासुर ने माफी मंगी, शिव जी ने बचाई ओड़ेआ। जे शिव जी गी जाग नहीं आंदी ते कृष्ण ओह् बी केह्ड़ियां बाह्मां कट्टी बैठे। फिर उस्सा समें बानासुर गी भगवान शिव जी ने आखेआ, "अपनी कुड़ी ब्याही ओड़ हून कृष्ण दे पोतरे कन्नै।" अपने हत्थें कृष्ण कन्नै रिश्ता बनाई लेआ। कृष्ण दे पोतरे कन्नै बानासुर दी लड़की दा, उषा दा ब्याह होया। बड़ा दाज दित्ता, बड़ी शैल ब्याह विधि कन्नै कराइयै ओह्दे बाद च बानासुर शिव जी दी भक्ति च लीन होई, भोले बाबा दी भक्ति च लीन होई गेआ। ऐसी भक्ति च मन लाया, ऐसी भक्ति च मन लाया भोले बाबा दी। जिसले ओह् महाराज जी भोले बाबा दा जिसले पूजा करदा हा ना, ते भोले बाबा आपूं उसी दर्शन देन औंदे। शिव तांडव बोलदा। पूजा करनी, पूजा करने दे बाद जिसले बानासुर ने शिव तांडव बोलना, तो शंकर भगवान ने प्रकट होई जाना। शिव जी महाराज आखदे, "जेह्ड़ा मेरी पूजा करियै मेरे सामने शिव तांडव बोलदा ऐ, ओह्दे घर कदें लक्ष्मी दी कमी नहीं होई सकदी।" रावण बोलदा हा, रावण गी भगवान ने सुन्ने दी लंका देई ओड़ी। बानासुर बोलदा हा, बानासुर गी चांदी दे महल देई ओड़े हे। शिव तांडव जेह्ड़ा बोलग, उसी लक्ष्मी कदें नहीं छोड़दी। भोले बाबा दा पूजन करने आह्ला बंदा गरीब नहीं रेही सकदा। एह् सब शिव जी दे भक्त। बोलो शंकर भगवान, हर हर महादेव। शिव शंभो। सूत जी आखा दे, ऋषियो, बानासुर दे गै नर्मदा च सोड़े दे शिवलिंग जेह्ड़े लोक अज्ज मंदरें दे विच स्थापन करा दे न। पनखू जाओ, पनखू जित्थे प्रभात फेरी गई, ओह् बी बानासुर दा शिवलिंग ऐ। लाल लाल। जित्थे बानासुर दा शिवलिंग होवे, उत्थे पूजा दा महात्म ज्यादा होंदा। मैं दिक्खेआ उस दिन, उत्थे बी नर्मदा दा शिवलिंग ऐ। नर्मदा दा हर इक कंकर जेह्ड़ा ओह् शंकर ऐ, क्योंकि बानासुर ने उत्थे पूजा कीती दी। जिन्ने नदी च सोड़े सारे ओह् शिवलिंग बनी गे। ते बानासुर मिट्टी दे शिवलिंग बनाइयै पूजा करदा। सूत जी आखा दे, ऋषियो, इक शिव जी दा अवतार होया, भिक्खु अवतार। भिक्षु बनियै शंकर बाबा आए। आखदे इक सत्यव्रत राजा हा, विदर्भ देश दा राजा। विदर्भ देश दा राजा हा सत्यव्रत। ओह् राजा ते रानी शिव जी दे भक्त। शिव जी दी पूजा च मन लाई रखदे। शिव जी दी पूजा च मन लाने आह्ले गी शांति मिलदी ऐ, आनंद मिलदा ऐ, मजा आंदा ऐ। दुनियावी तरीके कन्नै ते ओह् अमीर होंदा, पर मन कन्नै बी ओह् अमीर होई जंदा। राजा ते रानी दोए शिव जी दी पूजा करा दे हे, करदे बी है। इक दिन उस विदर्भ देश पर सालव देश दे राजे ने हमला करी ओड़ेआ। अग्गे राजा पूजा करा दा, राजा अद्धी पूजा छोड़ियै ते ओह्दे कन्नै युद्ध करन चली पेआ। युद्ध च मरी, रानी गर्भवती ही, राजा मरी गेआ, रानी गर्भवती ही, ओह् घरा नट्ठी गेई मैह्ल छोड़ियै। जंगल दे विच प्यास लग्गी दी ही, गर्भ धारण कीते दा हा, बड़ी त्रेह् लग्गी दी ही। जिसलै ओह् तलाऽ दे विच पानी पीन लगी ना, तलाऽ दे विच, तलाऽ दे कंढे जंगल दे विच उन्नै उस बच्चे गी जन्म दित्ता जंगल च। सत्यव्रत राजे दा जेह्ड़ा रानी ही, राजा ते मारी ओड़ेआ राजे, ते ओह् पुत्तरा गी, गर्भ गी लेइयै नट्ठी बचारी, ते कुतै मिगी निं कैद करी लैन। ते जंगल दे विच प्रसव पीड़ा कन्नै उसी प्यास लग्गी, बच्चे गी जन्म दित्ता। जि'यां तलाऽ च पानी पीन लगी ना, उत्थै इक मगरमच्छ आया ते उन्नै रानी खाई ओड़ी। बच्चा उस्सा मौके जन्म दित्ते दा, रानी खाई ओड़ी मगरमच्छा ने। बच्चा कंढे पेदा हा, अजें बच्चे दे अक्खां बी नेईं ही खु'ल्ली दी। जंगल दे कंढे हे, तलाऽ दे कंढे, मां मरी। उद्धरा इक ब्राह्मणी अपने बच्चे गी लेइयै ते मंगदी ही ग्राएं ग्राएं, भिक्ख मंगदी ही। ओह् अपने बच्चे गी लेइयै ते उद्धरे लंघा दी ही। अग्गें दिक्खेआ ते तलाऽ दे कंढे इक निक्का जेहा बच्चा उस्सा घड़ियें दा होए दा, कोई घैंटे पैह्ले होए दा। उस ब्राह्मण पत्नी गी दया आई कि बच्चा कोह्दा होई सकदा ऐ, कोई आले दुआले लब्भा दा बी कोई नेईं। बच्चा जींदा ऐ। सोचा दी खरे कोह्दा बच्चा ऐ, ओह् बच्चा राजे दा हा। उन्न पैह्ले ते बच्चा चुक्की लेआ, ओह् इक ओह्दा अपना हा ते इक ओह् चुक्की लेआ, ते में पाली ओड़नी आं। फिर सोचन लगी, पता निं कोह्दा ऐ। इन्ने धड़ी शंकर भगवान प्रगट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। क्योंकि ओह् राजा ते रानी शिव जी दे भगत हन। मां प्यो मरी गे, रक्षा करने लेई भोले बाबा आई गे। भगतें दी रक्षा करने। भोले बाबा इक भिक्षु बनियै आए, साधु बनियै आए। आखन लगे, "देवी, एह् बच्चा तू पाल।" आखन लगी, "महाराज, कोह्दा बच्चा ऐ?" उन्नै आखेआ, "राजे दा बच्चा, सत्यव्रत राजा हा, ते उसी युद्ध च मरी गेआ। एह् रानी गी गर्भ धारण करियै नट्ठा दी ही, ओह् बच्चे गी जन्म देइयै पानी पिया दी, उसी मगरमच्छ ने खाई ओड़ेआ। ते तू इ'यां कर के बच्चा पाली लै, इक तेरा बच्चा होई गेआ, इक इसी पाली लै। हून तूं गै इत्थै।" आखन लगी, "हे महाराज जी, एह् साधु बाबा, मिगी पैह्ले दस्सो कि इस बच्चे ने केह्ड़े माड़े कर्म कीते दे, जेह्दे जन्म दे समें गै मां प्यो मरी गे? केह्ड़ा माड़ा कर्म इन्न कीते दा हा, जेह्दे जन्म दे समें बच्चे दे मां प्यो गै निं रेह्?" उन्न आखेआ, "एह् जेह्ड़ा बच्चा ना, एह् पिछले जन्म च शिव जी दा भगत ऐ, शंकर भगवान दा भगत हे। ते शिव जी दी पूजा करा दा हा। प्रदोष काल चला दा हा। प्रदोष काल च शिव जी दी पूजा दा मता फल होंदा। प्रदोष काल होंदा शनिवार, त्रयोदशी तिथि होवे। त्रिकालें दे टैम पूजा करने कन्नै करोड़ां गुणा पुन्न। शनिवार होवे ते त्रयोदशी तिथि होवे, उसी प्रदोष काल आखदे। प्रदोष काल च एह् पूजा करा दा हा पिछले जन्म च, अद्धी पूजा कीती दी ते अद्धी छोड़ियै चली गे। अद्धी पूजा इन्नै कीती दी, अद्धी छोड़ियै चली गे। जेह्ड़ी एह् शिव जी दी पूजा छोड़ियै गेआ ना, इन्न संकल्प लेदा हा, "में शिव जी दी पूजा करनी ऐ", अद्धी छोड़ी ओड़ी, उस पाप दी खातर एह्दे माता पिता मरे। जेह्ड़ी इन्न शिव जी दी पूजा छोड़ी, एह् मां बी टरोई। ते उन्न आखेआ, "फिर बाबा, इक गल्ल दस्स, चलो, एह् ते इस करियै होआ, ते जेह्ड़ा मेरा बच्चा जदुआं दा जम्मे दा, मी ते दोए मंगदे गै रौह्ने आं, अस इन्ने गरीब की आं? मंगियै गै खन्ने आं, घर घर मंगियै मी बच्चा पाला दी आं, मी इक निं पला दा, दो कुत्थूं पालङ? ते दूजी गल्ल ऐ कि मेरा इन्ना गरीब की ऐ, जिसी जन्म कोलू गै भिक्ख मंगने दी जरूरत ऐ?" शंकर बाबा ने आखेआ, साधु बने दे, उन्नै आखेआ, "देवी, तेरा बच्चा जेह्ड़ा ना, पिछले जन्म च अमीर बड़ा हा ते दान नेईं करदा। अमीर बड़ा हा, पैसा बड़ा हा, जायदाद बड़ी, इन्न दान निं कीता, जेह्दे कन्नै भखारी बनियै ते मंगा दा ऐ। जेह्ड़ा दान निं करदा, ओह् अग्गें जाइयै गरीब होई जंदा। एह् चेता रक्खेओ।" भोले बाबा ने आखेआ, मीर बड़ा हा, इसी सब कुछ दित्ते दा हा, लेकिन इन्न कोई दान नेईं कीता। अपने जीवन च ना इन्न रुट्टी खलाई, ना इन्न कोई पैसा दान कीता। साधु ब्राह्मण गी इन्न कक्ख नेईं दित्ता, जेह्दे कन्नै अज्ज एह् गरीब जमदे गै भिक्ख मंगा दा ऐ। एह् ते खैर पुराने च बी लिखे दा, भई जेह्ड़ा दान नेईं करदा, उन्न गरीब होना अगले जन्म च, उन्न गरीबें दे घर जन्म लैना, जित्थै जमदे गै भुक्ख मरी पेदी होग। तुस दिखदे नी, केईं बच्चे ऐसे घरें जमदे न जित्थै जन्म कोलू गै दुख ते गरीबियां होंदियां। उ'नें लोकें जिसले समां होंदा, ओह् सांभे दा नेईं होंदा। तेरे बच्चे ने दान नेईं कीते दा, तां करियै जम्म कोलू भिक्ख मंगा दा ऐ। ते आखन लगी, "महाराज, फिर में केह् करां?" उन्नै आखेआ, "दोए बच्चे पाल, एह् राजे दा पुत्तर ऐ, एह् तेरा पुत्तर ऐ, इ'नेंगी मेरी पूजा, शिवजी दी पूजा च ला। जिसलै शिवजी दी पूजा करङन ना, एह् दोए इक राजा बनग ते इक वजीर बनग। जेह्ड़ा मेरी पूजा करदा," शंकर भगवान आखा दे, "ओह् कदें गरीब होई गै नेईं सकदा, ओह् अग्गें जन्म बी लैग ते कुसा अमीर घर लैग, कुसा राजे दे घर जन्म लैग। तू इ'नें दौनें बच्चें गी मेरी भक्ति च लाई, शिवजी दी भक्ति।" उस साधु बाबा दी गल्ल मन्नी। ओह् साधु थोड़े, ओह् शंकर भगवान हा, ओह् देइयै ते चली गेआ। उस माई ने दोए बच्चे पाले, इक राजे दा बच्चा पालेआ, इक अपना बच्चा पालेआ। जिसलै ओह् थोड़े-थोड़े बड्डे होए, उ'नें आखेआ, "बच्चू, तुस शंकर भगवान दे मंदर रोज जा करो, शिवजी गी रोज जल चढ़ा करो, शिवजी गी रोज पूजा करा करो, क्योंकि मिगी इक साधु बाबा आखी गेदा ऐ, जे तेरे बच्चे शिवजी दी पूजा करङन, थुआड़ी गरीबी कटोई जाग, दोए बच्चे अमीर होग।" ओह् दोए बच्चे शिवजी दे मंदर जान लगी पे, शिवजी दी पूजा करन लगी पे। हून ओह् इक राजे दा पुत्तर हा ते इक उस ब्राह्मणी दा हा। आखदे जिसलै ओह् पूजा करदे हे ना, इक दिन केह् होआ, इक दिन इक राजा हा, सालव देश दा राजा, जिसलै ओह् राजा मरेआ ते ओह्दे घर औलाद नेईं ही ऐ, संतान नेईं ही ऐ। उस राजे ने सोचेआ भई मेरे संतान हैनी ते मी हून केह् करां, कोई पुत्तर गोद लेई लैं। दिक्खो शिवजी दी पूजा दा फल, कुत्थै भिक्ख मंगने आह्ले, लेकिन शंकर भगवान दी पूजा करगे ओ, थुआड़ा दलिद्दर कटोई जाग, थुआड़ी गरीबी कटोई जाग, भुक्ख नंग खत्म होई जाग। जि'यां उस ब्राह्मणी दी होई, जेह्ड़ी मंगी मंगियै बच्चें गी पालदी ही। दिक्ख भोले बाबा दी पूजा दा केह् फल होआ। भोले बाबा दी पूजा करने कन्नै उस राजे ने, ओह् जेह्ड़ा राजे दा पुत्तर हा, उसी गोद लेई लेआ। गोद लेआ ते राजा मरेआ ते ओह् बनी गेआ राजा। जिसलै ओह् बनेआ राजा ते ब्राह्मण दा पुत्तर हा जेह्ड़ा, उसी बनाई लेआ उन्नै अपना प्रधानमंत्री, वजीर। एह् साधु जेह्ड़ी शिक्षा देई गेदे हे भोले बाबा, ओह् करने कन्नै उस ब्राह्मणी दा बी दुख कटोया, उस राजे दे पुत्तर दा बी दुख कटोया, उस ब्राह्मण दे पुत्तर दा बी दुख कटोया, जेह्ड़े मंगी मंगी खंदे हे। इक राजा बनी गेआ, इक वजीर बनी गेआ, जेह्ड़ी ब्राह्मणी मंगियै खंदी, ओह् राज माता बनी गेई। बोलो शंकर भगवान। इस करियै भोले बाबा दी भक्ति करने आह्ला कदें दलिद्री नहीं होई सकदा, कदें गरीब नहीं होई सकदा। जे तुस भी अपने आप गी बधिया बनाने चांह्दे हो ते शंकर भगवान दी भक्ति च अपने बच्चे लाई लैओ। पक्की गल्ल ऐ, एह् भोले बाबा दी एह् गारंटी। रावण ने कीती, सुन्ने दी लंका मिली, बाणासुर ने कीती, केह् नहीं मिलेआ? उस ब्राह्मण दे बच्चे ने, राजे दे बच्चे ने कीती, भिक्ख मंगने आह्ले राजा बनी गे। इस शिव पुराण दी कथा सूत जी आखा दे, एह् अवतार होया। इक अवतार शिव जी ने हनुमान जी दा लेआ। बोलो हनुमान जी महाराज की जय। हनुमान भी शिव जी दे अवतार। कि'यां होए? जिसलै प्रभु श्री राम बनवास कट्टा दे हे ते उंदी पत्नी रावण लेई गेआ सीता गी। राम लक्ष्मण दुखी मन अगस्त मुनि दे आश्रम च गे। अगस्त मुनि गी आखेआ, "प्रभु, रावण गी जित्तना इन्ना आसान नेईं, क्योंकि रावण गी कोई जित्ती नेईं सकदा। रावण गी कु'न जित्तना भाई, जिन्नै देवते बंदी बनाए। रावण ने देवतें गी बंदी बनाए दा, काल गी पावे कन्नै बन्ने दा हा, शनि गी पुट्ठा टंगे दा हा अपनी लंका विच। कोई देवता सुखी नेईं ही रावण दे राज च। ब्रह्मा रावण गी वेद पढ़ांदा हा, इंद्र उप्पर सतड़ी फड़दा हा, सारे देवता तंग हे रावण कोल, बड़े परेशान। उस समें हनुमान जी ने जाइयै शनि गी खोलेआ हा। रावण ने शनि गी लंका विच गुफा च पुट्ठा करियै बन्ने दा। हनुमान जिसलै लंका विच गे ते राती गे, राती गे ते जित्थे हनुमान प्हाड़ी पर बैठे ना, उत्थे बड़े-बड़े जोर रोने दी आवाज आवा दी, कोई करला दा। हनुमान ने सोचेआ, इस गुफा विच कौन ऐ करला दा? ते दिक्खेआ, जिसलै हनुमान अंदर गेआ ते अग्गें दिक्खेआ, शनि गी पुट्ठा करियै बन्ने दा रावण ने। लंका दे बाहर बार्डर दे उप्पर। हनुमान ने पुच्छेआ, "तू कौन आ? इन्ना परेशान?" उन्नै आखेआ, "मैं सूरज पुत्र शनि।" "एह् तेरी दशा कु'न कीती?" उन्नै आखेआ, "रावण ने मिगी पुट्ठा बन्ने दा ऐ, टंगे दा। हनुमान, इक बारी मिगी खोल, मिगी मुक्त कर, तू मिगी मुक्त कर, इक बारी मिगी खोल, मैं तेरी नेकी नहीं भुल्लंग।" उसलै हनुमान ने शनि दे बंधन खोले, शनि गी मुक्त कीता। शनि ने आखेआ, "जा, मेरी दृष्टि च इन्नी पावर ऐ, जिसलै लंका जलानी होग ना, ते मैं दृष्टि फेरंग लंका पर, मेरी दृष्टि कन्नै लंका जली जाग।" उस मौके शनि ने आखेआ, "जा हनुमान, तू मिगी बंधन कोलू मुक्त कीता ऐ।" जेह्ड़े लोक शनिवार दे दिन हनुमान दी पूजा करङन, उ'नें लोकें उप्पर कदें बी शनि ग्रैह् उ'नें लोकें गी तंग नेईं करग, कि उ'नें बच्चें उप्पर कदें बी शनि साढ़ सती नेईं औग, जेह्ड़े शनिवार हनुमान दी पूजा करङन। क्योंकि तू मिगी बंधन कोलू मुक्त कीता ऐ। उस्सा समें मैं सना दा हा कि उस्सा समें अगस्त मुनि गी राम आखन लगे, "प्रभु, रावण गी जित्तना इन्ना आसान नहीं ऐ, जिन्न सारे देवते बंदी बनाए दे। कोई तरीका दस्सो गुरुदेव, जेह्दे कन्नै मैं रावण गी जित्तां।" अगस्त मुनि ने आखेआ, "तू पशुपति व्रत कर, पूरे शरीर गी सुआह मल।" राम गी आखेआ, "शिव जी दी पूजा कर।" पशुपति व्रत करने कन्नै शंकर भगवान बड़े खुश होंदे। 12 साल, 6 साल, 3 साल। राम ने अगस्त मुनि दे आखने पर उसलै शिव जी दी पूजा कीती, शिव जी दा मंदर बनाया ते शिव जी दी पूजा कीती। पूरे शरीर उप्पर भस्म मली, त्रिपुंड लाया, भोले बाबा दी अराधना कीती। राम दी भक्ति उप्पर शंकर भगवान प्रकट होए। बोलो शंकर भगवान की जय। शंकर भगवान आखन लगे, "राम, मैं तेरी पूजा पर खुश हां, कोई वरदान मंग।" राम ने आखेआ, "प्रभु, रावण भी थुआड़ा भगत ऐ ते मैं भी थुआड़ा भगत हां। राम जी ने केह् आखेआ, "प्रभु, रावण बी थुआड़ा भगत ऐ ते मैं बी थुआड़ा भगत आं। रावण बी इक नंबर दा भगत ऐ। ते प्रभु, ओह् बी भगत ऐ, मैं बी भगत आं। प्रभु, मेरा साथ तुसें देना, इ'यै वरदान देओ कि रावण दा ते मेरा हून युद्ध होना ऐ, मेरा साथ तुसें देना।" शिव जी ने आखेआ, "रावण बी मेरा भगत ऐ।" उन्नै आखेआ, "प्रभु, भगत ऐ, पर एह् दिक्खो हून धर्म किस पासै ऐ। जिद्धर धर्म ऐ, जे रावण कोल धर्म ऐ ते तुस रावण दा साथ देओ, जे मेरे कोल धर्म ऐ ते तुस मेरा साथ देओ। रावण पापी बी ऐ, उन्न पर स्त्री दा हरण कीते दा ऐ, केइयें लोकें गी सतांदा ऐ, लुट्ट मार करदा ऐ, चोरियां करदा ऐ। बेशक थुआड़ा भगत ऐ, पर प्रभु, जिद्धर धर्म ऐ, ओह्दा साथ देओ। कुसै चाल्ली प्रभु मेरा साथ देओ, जेह्दे कन्नै में रावण गी जित्तां।" उसलै बौले बाबा ने आखेआ, "जा राम, बेशक रावण मेरा भगत ऐ, पर में साथ ओह्दा देना जिद्धर धर्म होवे। जा, में हनुमान अवतार लेइयै ते तेरा साथ करङ और रावण गी हनुमान दी खातर जित्तो।" उसलै शंकर भगवान ने हनुमान दा अवतार लिया। बोलो हनुमान जी महाराज की जय। रुद्र भगवान की जय। 11वें रुद्र बनियै हनुमान आए। हनुमान शिव जी दे अवतार। राम दा साथ दित्ता ते रावण गी जित्तेआ। रावण गी जित्तने च 100% जेह्ड़ा रोल आ, ओह् हनुमान जी दा ऐ। सीता दी खोज करनी हनुमान ने, समुंदर पार करना हनुमान दी खातर, लंका जलानी हनुमान दी खातर, लक्ष्मण गी बरछी लग्गी ते पर्वत लेआंदा हनुमान ने लेआंदा। दस्सो, हनुमान दा किन्ना रोल ऐ? हनुमान कौन ऐ? शंकर भगवान। हनुमान चालीसे च तुस गांदे निं ऐ, "शंकर स्वयं केसरी नंदन"। स्वयं शंकर गै केसरी नंदन बनियै आए, हनुमान बनियै आए ते राम आह्ले पासै होइयै रावण गी जिताया। बोलो शंकर भगवान की जय। हनुमान, शिव जी ने हनुमान बनियै राम दी सेवा कीती, पूरी उम्र सेवा च लाई। इक दिन राम ने सोचेआ, "बड़ा बड्डा रिण चढ़ी गेआ मेरे उप्पर, कर्जा चढ़ी गेआ हनुमान दा।" जि'यां कृष्ण ने गोपियें गी आखेआ ना, "गोपियो, में थुआड़ा रिण निं मकाई सकदा," इ'यां राम जी ने हनुमान गी आखेआ हा, "भरत भैया, कपि से अरिन हम नाही।" एह् कपि जेह्ड़ा हनुमान ऐ, एह्दा अस रिण निं मकाई सकदे, इन्ना साढ़े उप्पर कर्जा एह्दा। ते भगवान ने आखेआ, "जा हनुमान, तू मेरी सेवा कीती ऐ ते मी कुसै दा दुहार निं रखदा। जा, जिसलै तू शंकर बनगा ते मी नंदी बनी आंग।" राम ने केह् आखेआ? "तू शंकर होगा ते मी नंदी होंग।" जि'यां हनुमान बनियै राम गी कनाड़े चाढ़ियै फेरेआ, इ'यां नंदी बनियै बोले, "बाबा, मी तुसेंगी कनाड़े फेरंग।" एह् जेह्ड़ा नंदी ऐ, राम भगवान, कृष्ण भगवान। उन्नै हनुमान बनियै सेवा कीती राम दी, ते राम ने नंदी बनियै ते शिव जी दी सेवा कीती। बोलो शंकर भगवान की जय। नंदी गी एह् निं सोचेओ कोई बैल ऐ, एह् कृष्ण भगवान ऐ नंदी, जेह्ड़ा शिव जी गी कनाड़े चाढ़ियै फेरदा, जेह्ड़ा शिव जी दे आह्ले पासै जिदी नजर ऐ। नंदी कोलू बड्डा सेवादार कौन ऐ ते हनुमान कोलू बड्डा सेवादार कौन ऐ? हनु हरि दा सेवादार बनेआ ते नंदी शिव जी दा सेवादार बनेआ। एह् गुप्त राज न, बक्खरे बक्खरे पुराणें च एह् कथा न। बोलो शंकर भगवान। अजें बड़ियां बड़ियां सुंदर कथा न, बड़ी बड़ियां सुंदर, इन्नियां इन्नियां शैल कथा न शिव पुराण च कि बंदे गी पता लग्गी जंदा कि शिव पुराण केह् ऐ। पर तुस कथा होन गै निं दिंदे, थुआड़ियां डिमांडां गै निं पूरियां होंदियां। पर चलो, जिन्ना हारा भोले बाबा दी किरपा होआ दी ऐ, जिन्ना हारा माता पार्वती दा आशीर्वाद ऐ, इन्ना हारा तुसें सना देआं। बाकी शिव पुराण ते बड़े गूढ़ ज्ञान ऐ एह्दे, बड़ा गूढ़ ज्ञान, बहुत ज्यादा। हर हर महादेव शंभो। विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। भगवान की जय। हून भुक्ख ते नहीं लग्गी दी तुसें? जिन्नी ज्यादा लग्गग, इन्ना मता खलोग। भुक्ख लग्गी दी ते तां मैं इत्थै ब्रेक लाई। अजें ते सोडा बी नहीं पचेआ होना। दिक्खो, अज्ज दा लंगर जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े पेट्रोल पंप, जेह्ड़े पेट्रोल पंप आह्ले, उंदी तरफा लंगर, ताड़ी मारो, अज्ज दा लंगर। ओह्दे बाद च जेह्ड़ा जीरे दा प्रसाद दित्ता तुसें, सोडा, ओह् बचित्तर सिंह दी तरफा, ताड़ी मारो। कड़ाह दा प्रसाद, ऐटमां गिनी चलो। कड़ाह दा प्रसाद जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े सज्जू राम दी तरफा, ताड़ी मारो। सज्जू राम दा नां कल बी आया, सज्जू राम दा नां कल बी आया। फिर इक ताड़ी एह्दे नां दी मारो। बचित्तर सिंह दा नां मेरा ख्याल ऐ कल बी आया, मिगी चेता ऐ। इक ताड़ी होर मारो। कैह्ली? जेह्ड़े दानी बंदे होंदे ना, मिगी बड़े सोह्ने लगदे, बड़े शैल। स्हेई ओह् लोक कमाई करा दे। तो एह् अज्ज दी सूचना हा। कल फिर तुसें अग्गें ज्योतिर्लिंगें दी कथा सनागे, केह्ड़ा केह्ड़ा अवतार शिवजी महाराज ने ज्योतिर्लिंग दे रूप च लेआ। दिन त्रै रेही गे ना, होर किन्ना मजा ऐ। कोई घाटे च नहीं ऐ, घाटे च जे कोई 2000 रपेआ दित्ते दा गै होग तुसें सतवाह् च, ते जे सत्त जने बी रोज रुट्टी खा दे होगे, ते टोटल मारी लैओ, मारो टोटल, स्हाब कताब बराबर होआ दा जां तुस उप्पर जा दे ओ? जे 1000 खंड देइयै 9 दिन मौजां बज्झी जान, खाने पीने दियां, सत्संग, संतें दे दर्शन, परमात्मा शिव जी दी कथा, ते ओह् 1000 रपेआ कोई मता नहीं, जां मता? इस करियै में तां आखना, थुआड़ी नेक कमाई ऐ, तां अच्छी जगह लग्गा दी। सच्च दी आखा, नेईं ते नेईं लगदी महाराज जी। एह् कोई पैसें कन्नै कम्म नहीं होंदे। जिंदे कोल बड़ा पैसा, उंदे कोल समां नहीं। ते तुस बेह्ले ओ सारे, मुंजियां लाइयै बेह्ले होए। चलो बाबे दी कथा सुनो, सावन मास चला दा, भोले बाबा दी कथा सुनो, भोले बाबा दा प्रसाद खाओ, शिव जी दा प्रसाद महाप्रसाद। भोले बाबा दा जेह्ड़ा प्रसाद होंदा, ओह् ते दिक्खने कन्नै पाप खत्म होई जंदे। ते एह् जेह्ड़ा भोले बाबा गी भोग लग्गा दा, भोले बाबा दा प्रसाद ऐ। भोले बाबा दा प्रसाद मंगियै खाई लैना। जि'यां उस दिन पंघाली गेदे हे ना, ते में मंगियै प्रसाद लेआ। आखन लगे, "नेईं ना, में खाइयै जाना, क्योंकि शिवजी दा प्रसाद। जित्थै शिवजी दा प्रसाद होग, उत्थै भी मंगियै खाना।" शिव पुराण च लिखे दा, भोले बाबा दा प्रसाद खाने आह्ले दे पाप खत्म होई जंदे, सड़ी जंदे पाप। कन्नै ते भोले बाबा दा प्रसाद लब्भा दा, कन्नै भोले बाबा दी कथा लब्भा दी, कन्नै महापुरुषें दे दर्शन लब्भा दे, कन्नै सारे तुस कट्ठे बेहियै राम राम जप्पा दे। इ'यै ते सब कुछ। बंदा कट्ठे बेहियै बी बंदे दी उम्र बधदी हो। आओ, लास्ट भजन गाचै, ओह्दे बाद च फिर आरती करचै। कल कुछ माता आखा दियां हां, "महाराज जी, तुसें भजन गै निं एह्कड़ा नमें दिनें च गाया।" दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े, ओ आ साडे बेह्ड़े, ओ आ साडे बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां निं आइयां। तैनूं साडियां यादां निं आइयां। कदे आ साडे बेह्ड़े, ओ आ साडे बेह्ड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े, ओ आ साडे बेह्ड़े। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय, जय, जय। सभी गाएं श्री राधे। श्री राधे, हरि बोल। जय हो। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक वारी आई जा मेरे बोरियाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरियाले साइयां। मेरा हाल बुरा या साइयां। मेरा हाल बुरा या साइयां। कदे आ साडे बेह्ड़े, ओ आ साडे बेह्ड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े, ओ आ साडे बेह्ड़े। हरि बोल श्री राधे। जय हो। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग सदाइयां। पछाणिया, ओ कदी रावण वीर, ओ आवण वीर। उठाइए दोनों हाथ, बड़े भाव से ताली की सेवा करते हुए। श्री राधे। जय हो, जय हो। तेरे जेहा सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तुंदा मैं जंगल बेला रोई। तुंदा मैं जंगल बेला रोई। तू सारा जहान वे, नी मैं ढूंढदा सारा जहान वे। कदी आवण देने, ओ आवण देने। मेहरमा साना, कदी आवण देने, ओ आवण देने। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरी। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरी। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। लाइयां दी लाज पाल वे, लाइयां दी लाज पाल वे। आवण देने, ओ आवण देने। मेहरमा साइयां, कदी आवण देने, ओ आवण देने। हरि बोल, हरि बोल। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय बाग शदाइयां। फिरनियां मैं हाय बाग शदाइयां। किते ओ कमली देआ साइयां, किते ओ कमली देआ साइयां, ओ कदे आवण बेले, ओ आवण बेले। मेहरमा दिलिया ना, कदे आवण बेले, ओ आवण बेले। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। महादेव की जय। तुम सारे खड़े होइयै भगवान दी आरती करना। ओम जय शिव ओमकारा। बोली हरि शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोल भोलेनाथ सदा शिव। हरदम दीदारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। भुज चार चतुर्भुज। भुज ते सोही, बोले 10 भुज ते सोही। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता, त्रिभुवन मन मोही। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी, बोले रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहित। बोले शशिधारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगे, बोले बाघंबर अंगे। सर्वाक्षर के मालिक। ओम अक्षर के मालिक, ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। कर में सृष्ट कमंडल चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता जग हरता। यज्ञ करता जग हरता, जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणव अक्षर के मादे। ओम अक्षर के मादे ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा, बोल हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले बालनाथ सदा शिव, अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की। उमापति महादेव।